सुंदरानी फिल्म प्रोडक्शंस के बैनर तले लेकर आ रहे हैं मनोरंजन का पिटारा। का इही ला कहिथे मया? निर्माता लखी सुंदरानी और निर्देशक उत्तम तिवारी लेकर आ रहे हैं का इही ला कहिथे मया? आपके नजदीक के सिनेमा घरों में दिल को छू जाएंगे जिसके मधुर गाने। का इही ला कथे मया, मया। हाँ, का इही ला कथे मया, मया। का इही ला कहिथे मया? आपके नजदीक के सिनेमा घरों में। का इही ला कहिथे मया? हव या, बने हे, बहू ह बने हे। अई, काय बने हे कहाथस वो? मोसी दाई ह मोसीच दाई होथे, सग्गे महतारी नी बन सके। अई, पांचों उंगली एक बरोबर नी होवय या। बने बने के बेरा म सुप सुप बोलतेस, त मार जहर उगलथस दई, मंथरा कस। अई, ते कोन ला मंथरा कथस या? तैं मंथरा, तोर दाई मंथरा, तोर सरी खानदान मंथरा रे। हाँ, हाँ, तोर ही झगड़ा सेती तो तोला कोनो गाँव वाले नइ बुलावय रे। अउ मैं ह तो गलती कर परेंव कि दाऊ के डोला परछन में बुला परेंव या। अई, बुला ले त एहसान करेस का रे? पंचक बिहाव बुला ले हस अउ सरी इज्जत ले लेथस। धर तोर पर्रा ला रे, जाथन, तोर मुंह नी देखन रे। जा ना रे नकटी, नहीं देख, जा। ए लो जी, दूध। ममता, तोर मया के जरूरत मोर से ज्यादा मोर बेटी किरण ला हे। तैं मोला वचन दे कि कभू भी किरण ला ओकर महतारी के कमी महसूस नइ होन देबे। मैं वचन देत हों जी, हमर एके बेटी रिही, अउ मैं ओकर जीवन ला अपन मया दुलार से भर दूहूं। भगवान तोर अचरा ला हमेशा मया दुलार से भरे रखे। कोन हे? मैं तोर माँ हूँ बेटा। माँ? आजा बेटा, मोर पास आजा। मम्मी। छूटय दाई तोला कोरा के पलना। कौरा ला बांटा के तैं अपने खवाय वो, हमेला खवाय। रतिहा भर जागे तैं हा हमेला सुताय। तोर ममता बिन ए जिनगी हे काड़ी कचरा। झन छूटय वो, झन छूटय ना, झन छूटय दाई तोर मया के अचरा। झन छूटय दाई तोर मया के पलना, झन छूटय दाई तोर कोरा के दसना, झन छूटय दाई तोर मया के पलना। सूरज, तोर बहिनी ला मॉडल टूरा मारत हे। का केस? ओखर अइसी के तइसी। भैया, भैया, बचाओ, भैया, भैया। ते मोला मारे, ते मोला मारे रे। मैं तोला नहीं छोड़ों रे। चल रे तोर। तोर बहिनी मोला चिढ़ाइस हे हाथी हाथी करके, तभी मारे ओला। नहीं भाई, ओ मोला आगू ले गाली दिस हे, तब चिढ़ाए हों। अब मैं तोला हाथी बोलहूँ, गोल्लर बोलहूँ, चिढ़ात हों, चल मार मोला, मार। अब का होगे, मार ना बे। अभी तक मारेस त मारेस, अब मारे के हिम्मत मत करबे। अउ खंगे हे का, बताओ। कहाँ भागथस रे? पकड़ साले ला। ओ, सुंदर ब्यूटीफुल। तोला भी कुछ कहना है का? नहीं दादा, मोला कुछ नहीं कहना है। चल किरण। का ब्यूटीफुल कहत रहस रे? अरे ओकर फ्रॉक ला बोलत रहे रे। जमा दिस ना ये फ्रॉक वाली हा। ए लव प्रसाद, पाँव परत हों किरण के बाबू। तोर मया अउ ममता सदा ये घर म बरसत रहे ममता। किरण हा कई बार पूछ डरिस बाबूजी कब आही कहिके। अच्छा, ओकर बर्थडे के सामान ला भुलाए तो नहीं हो? सब आ गे ना? अरे नहीं भुलाए हों भाई, सब लेके आए हों। फिर हमर बेटी किरण कहाँ है? ओ हा होमवर्क करत हे अपन स्कूल के। ओ, होमवर्क, गुड। लो मैं पानी लेके आत हूँ, आप मन हाथ मुंह धो लो। हाँ, ठीक है। दरोगा। जी दाऊ जी। सब सामान ला भीतरी लुका दे। काली मैं अपन बेटी किरण ला सरप्राइज दूँ। जी मालिक। मोला का देखथस रे रोगहा? स्कूल जाए बर नखरा लगाथस रात दिन। अई, का होगे कचरा? लइका ला काबर खिसियावत हस या? अई, का बताऊं बहिनी, लइका नो हे वो, जी के काल ए। ओ देखो दे, स्कूल जाए के नाम में इसने भाग जाथे। अउ आज तो हदेच कर दे बहिनी, कहाथे मैं स्कूल नहीं जाऊं, दाऊ के बेटी किरण के बर्थडे पार्टी में जहूं कहिके। फेर सब ला छोड़ या, आ ना बइठ ना या। हव, अई, तोला नहीं बुलाए हे का या दाऊ हा? अई, हमला का बुलाही बहिनी, न नेवता न हिकारी, वो अतक बड़े दाऊ हा। अई, हम तो जाबो, बने सज धज के। अई, त तेहा कइसे नहीं जाबे या? आय, ओकर घर के जूठा, कचरा, बर्तन, सरील करत हस, ते तो जाबे करबे सज धज के। अई, कइसे अरकन गोठियाथस या तेहा? जूठा मांजथन तेकर सेती नहीं, हमला नेवता दे हे तेकर सेती जाबो। तहूँ नान नान बात में रिसा जाथस या। अई, तोर गोड़ हा कइसन सुन्ना दिखत या, सांटी वाटी नहीं पहिनतेस या? अई, हम जूठा काठा के मंजइया या, कहाँ ले पाबो दई सांटी? अई, रिसाथस काबर बहिनी? महूँ ला या 4 साल हो गे रिहिस, पोचकू पापा ल कहत, त ए दे, कालीच लाके 4 तोला के सांटी ल दिस हे मोला। फेर कोनो कोनो ला बहिनी, कतको गहना गुठा पहिन ले, कइसे फब्बेच नी करे। ते हा कइसे डायरेक्ट मोर मुंह में बेइज्जती करत हस रे? 4 साल होगे डउका ल छोड़े, त कहाँ ले ते सांटी पाबे? दाऊ घर के बनी मजूरी में जियत हवस। ते हा तइसे गोठियावत हस रे, जइसे हम ददा पुरखा म सांटीच नी देखे हन। त ते कहाँ ल देखबे रे? कहाँ ल देखबे? तोला कहीं बात ल कबे, अइसनेच मिर्ची लगथे रे। आई, त हमला घेरी बेरी जूठा मंजइया, जूठा मंजइया कहिबे, त का तोला छोड़ देबो या? आई, त जूठा मंजइया नी कहां, त का तोला गौंटनी नी कहां रे? हाँ रे, एकर बर तो बलाथस ते हमला छुछमुही नहीं ते। तोर ना, मोर संग लड़े बिना तोर खाना नी पचे रे। आई, मोला छुछमुही कहे रे, मोला छुछमुही कहे रे। चल भग रे यहाँ ले। हाँ, त जाथन ना रे, छोड़। त जा ना रे। हदामा कतर के हमरे घर आना अउ हमिन ला लाठी देखाना रे। 21, 22, 23। दरोगा, काली कइसनो करके एला बैंक में जमा करवा देबे, ठीक हे? भाटो! अरे मनीराम! पाँव परत हँव भाटो। खुशी रह, खुशी रह। मरत ले खा अउ गोल्लर कस मोटा। आज कइसे आगे बे बिना नेवता हिकारी के? वाह, बहिनी भाटो के घर में काय के नेवता हिकारी? अरे बहिनी, पाँव परत हँव। खुशी रह भाई, अउ घर में सब बने बने? एकदम बने बने हे। ले, आगे तोर भाई, अब एला कोट कोट ले खिला। चल, मैं भी कपड़ा बदल के आवत हँव, ठीक हे? हाँ। फेर भांची नी दिखत हे। किरण बेटी, तोर ममा आए हे। हाँ। मामा, मामा। अले, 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 मोर किरण भांची, अले। तोला जन्मदिन के खूब सारा, ढेर सारा बधाई एडवांस में। लो बेटा, चलो दूध पी लो। ले बेटी संतोषी। हाँ माँ। ले बेटी, ले बेटा दूध पी ले। नहीं ना माँ। ठंडा हो जाही ना बेटा, पी ले ना। नहीं ना माँ, मोला नहीं पीना हे। मोर राजा बेटा, पी ले। फिर एक शर्त में पीहूँ। का चीज बता? बनवारी दाऊ के बेटी किरण के बर्थडे हे, ते मोला जान देबे ना? नहीं बेटा, तोर बाबूजी सुनही त मार डरही। तो नहीं पीना दूध। पी ले ना बेटा, दूध पिए ले ताकत अउ दिमाग दूनों बढ़थे। बेटा बेटा कहिके बिगाड़ मत ओला, दू थपरा देतेस त पुचकारत हस। चल पीबे दूध ला, पढ़े के बेरा म खेलत हे नालायक। पियत तो हे जी, काबर चिल्लात हस बिचारा ला? दूध पी अउ सीधा पढ़ाई कर, समझे? हैप्पी बर्थडे टू you बेटी। पहले मम्मी को खवाई। अरे बाबा, मम्मी के बेटी हे। लो मम्मा, खिलाओ। Happy birthday to you. अब पप्पा खिलाही। Happy birthday to you. Happy birthday बेटी। अब मोर पारी हे। आखिर भांची काकर हे? ए दे। मामा, एक मिनट। ठोका मोर बेरा में। ले जा भाई अब। जा, जा। हाँ, जल्दी जा, यहाँ झन करबे। अरे रुक ना यार, दिखत नहीं हे, कहाँ गे ते? ते का झांकत हस? अरे किरण, हैप्पी बर्थडे। ये दूसरा थपरा हे भाई, छोड़ एकर चक्कर ला। बेटा, शाहरुख खान का कहे रहिसे, पता हे तोला? काय कहे रहिसे? अगर कोनो चीज ला दिल से चाहबे, त पूरा दुनिया ओला तोर से मिलाए बर कोशिश में लग जाथे, समझे? नहीं। Try and try again. अब तो तोर भगवाने मालिक हे। त बहिनी, जात हँव, हैं? ड्यूटी में देरी हो जाही भाटो। कतका तनखा मिलथे तोला वहाँ? प्राइवेट नौकरी तो आय भाटो, 10,000 रुपया महीना मिलथे। मैं तोला 15,000 दूहूँ। अगर तोला एतराज नहीं हो तो मोर सब काम तैं संभाल ले। अरे का आप भी कइसे बात करथो भाटो? बहिनी और भाटो से तनखा लूहूँ का? अरे जब भी पैसा की जरूरत पड़ी ना तो आपसे मांग लूहूँ। अउ वैसे भी आप मन के सेवा करना तो मोर धरम अउ फर्ज भी हे। हाँ। बने कहत हो जी, अपन मनखे अपने होथे। अउ किरण के बने देख रेख घलोक हो जही, भाई के रहे ले। तैं एक काम कर, हाँ? एकर बैग ला भीतरा दे, ठीक हे? हाँ। मैं खेत डहर ले आवत हँव। भाटो, महूँ चलथों ना खेत डहर। अरे काम बूता ला आजेच ले देख लूँ, है ना? आत हन बहिनी। चल। हाँ। सांस लो जोर जोर से। एला तो बुखार बहुत ज्यादा हे। ए दवा ला तीन बार खिलाहू। ठीक हे डॉक्टर साहब। अउ एकर सिर म रात भर गीला पट्टी रखहू। बुखार फिर भी नइ उतरही, त एला शहर के बड़े अस्पताल म भर्ती करे बर पड़ही। हाँ। समझे? ठीक हे, मैं चलत हूँ। हाँ। I love you, I love you. दाऊ। मनीराम नाम हे मोर। मोर से गलती होगे दाऊ, मैं देखे नहीं पाएंव, मोला माफ कर दो। नहीं, नहीं, कुछ नहीं होय। अउ तोर असन कलिंदर से तो टकराए के मौका भगवान सबला थोड़ी न देथे मोर छमिया। छोड़ो ना दाऊ, कोनो देख लिही। जेला मैं धर लेथों ना, ओला छोड़ाए नहीं छोड़ों, जोंक असन चिपक जाथों। काबर के मोर नाम हे मनीराम। देखो दाऊ, मैं एक लइका के महतारी हंव, कोनो देख लिही ना, त अलहन हो जाही। अरे का कही, इही तो कही ना कि दाऊ मनीराम के कतका उच्च विचार हे, कि एक लइका के महतारी ला मया करथे। अच्छा, ओकर बाप का करथे? मोला छोड़ दे हे। बने करिस, मोरे बर छोड़े होइस। ये का करत हो दाऊ? कुछु नहीं, कुछु नहीं, वो तो मैं कहत रहेंव, तैं चिंता झन कर, मैं हंव ना। सगा मन के का भरोसा? कहिथे सगा मन से मया दुलार नहीं करना चाहिए। आज हव अउ काली बर चल दुहू त? अरे नहीं, नहीं, मैं तोला छोड़ के कहूँ नहीं जाऊँ, इहींच रहूँ तोर खातिर। अच्छा दाऊ, ठीक हे, मैं चलत हंव, मोला देरी होत। अरे सुन तो मोर आमा चानी। माँ, भाई ला का होगे? देख न बेटी, आज राखी हे, तोर भाई के जर घलो नहीं उतरत हे। हे संतोषी माता, मोर भाई ला ठीक कर दे। कतको मरम लुकाए हे ये रेशम के छोर मा, कइसन नता समाए हे ये राखी के डोर मा। ये डोरी मा भाई बहिनी के हो, ये डोरी मा भाई बहिनी के छलके मया दुलार, आगे राखी के तिहार रे भाई बहिनी के तिहार। मोरे भाई तोला कखरो नजर झन लागे, मोरे राजा भैया तोला उमर मोर लागे। तोर दुख पीरा मोला दे दे हो, तोर दुख पीरा मोला दे दे, मानन नइ दंव हार, आगे राखी के तिहार भैया, राखी के तिहार, आगे राखी के तिहार रे भाई बहिनी के तिहार। अब चल निकाल मोर गिफ्ट। हाँ, हाँ, निकालत हों। जल्दी निकाल। ले बेटा, अपन बहिनी ला दे दे राखी बंधई। नहीं बाबूजी, अपन बहिनी ला मही दूहूं राखी बंधई। त तैं कहाँ ले पाबे? बतात हों, चल मोर साथ। ये तोर राखी के गिफ्ट कइसे हे? नवा साइकिल? Thank you सूरज भैया, कतेक सुंदर हे। कइसे? एकर लाटरी लगे हे का? ते जुआ खेलथे? न लाटरी लगे हे, न जुआ खेलय। त कहाँ ले आगे अतेक पइसा यहाँ नवा साइकिल ले बर? सूरज हा 4 महीना ले घरो घर जाके पेपर बांट के पइसा कमाए हे, अपन बहिनी बर साइकिल खरीदे बर। अइसने अपन जिम्मेदारी सदा निभात रहिबे बेटा। अरे मोर गांजा कली, किंजर फिर के तोरेच गली। एक नंबर दिखत हस। छोड़ ना दाऊ, कइसे कइसे करत रहिथस तेहा। अरे बारी कोठार के बन जाथे, त तू घर में शुरू हो जाथस। मालकिन ठाकुर मन देख लिही त। भाटो अउ बहिनी मंदिर गे हे, किरण भांची ह स्कूल गे हे, नौकर चाकर मन निंदाई करे बर गे हे। अब ते अउ मैं ह ना एकदम अकेल्ला हन। हाँ ना, अउ जम के मया करबो। सुन ना दाऊ। हाँ। ते मोर से सही में मया करथस? हाँ। कि दिखावा करथस? अरे, छाती चीर के देखाऊं का? हैं? मनीराम नाम हे मोर। हैं? नामे भर के तास। अरे, काबर रिसात हस? अरे, बताबे कुछु। अरे, ओ कलमुही कचरा हा 4 तोला के चांदी के सांटी का बिसाए हवय। छानी म होरा भूंजत दुखाई हा। हमर गरीबी के मजाक उड़ाथे भक्कई हा। अरे, ओकर से का मतलब हे? छोड़ ओला। अरे, अइसे कइसे छोड़ दंव? 7 दिन होगे, मोर छाती म सांप लोटत हवय। अब तो जब तक ओला 8 तोला के चांदी के सांटी लेके नइ बिसा के दिखाहूं, तब तक ना मोर जी नइ जुड़ाय। हाँ। अरे, अरे, सुन ना मोर जान, अइसन मौका बार बार नइ मिले। दूनों झन अकेल्ला हन, चल ना मया करबो। छोड़ मोला। अउ ते अगर सही मोर ले मया करत होबे ना, त 8 तोला के सांटी बिसा के लाके देबे ना, तभे मोर ले मिलबे। समझ गेस ना? हाँ? अरे, नारी से जग हारी। अब तो कुछ न कुछ करे ल पड़ी बेटा मनीराम। आपके कहे अनुसार 5 एकड़ धनहा अउ पुराना घर ला आपके पत्नी ममता के नाम से वसीयत बना दे हंव, अउ बाकी 185 एकड़ जमीन, घर, ब्यारा, सोना, चांदी, गाड़ी, मोटर, ये सब ला आपके बेटी किरण के नाम से वसीयत बना दे हंव। जे दिन किरण 18 साल के होही, यानी बालिग हो जाही, वो दिन ये सब के मालिकाना हक वोला मिल जाही। ये वसीयत अब आपके अमानत हे दाऊ जी, एला संभाल के रखव। धन्यवाद वकील साहब। मनीराम, वकील साहब के फीस के चेक काट दे। धन्यवाद दाऊ जी। धन्यवाद वकील साहब। फेर मिलबो। मनीराम, ये वसीयत ला संभाल के रख ले। हाँ। बाय मम्मी, बाय पापा। बाय बेटी। बाय किरण बेटा। अरे चल ना भांची। चल मामा। चल जल्दी बैठ। मामा। हाँ? पेन ला तो मैं टेबल में भूल गे हूँ, ला देना प्लीज। अरे तहूँ ना भांची, बस हड़बड़ हड़बड़ मा अउ देरी। बाय मामा। अरे देख के चलाबे बेटी, संभल के। अरे देखत हस भांची ला, ए दे मोला बेवकूफ बना के चल दिस। देखत हस भाटो? अरे भाई, अब चिंता करे के जरूरत नइ हे, काबर के हमर किरण बेटी हा बड़े हो गे हे। लड़की के बड़े होय के तो डर के बात होथे ममता, जमाना बहुत खराब हे। सही कहत हो जी। अरे भाटो, ते भी चिंता बहुत करथस। ओकर देख रेख बर ये चौकीदार हे ना। तोर रहत ले मोला कोई चिंता नहीं हे। बॉस, बॉस, दू ठन नवा कुकरा अउ एक कुकरी लाने हंव। लगथे एकर मन के फ्राई होय के समय आ गे। पाँव परबे अपन भाटो के। भाटो, भाटो, पाँव परत हंव भाटो। का नाम हे तोर बे? मोर नाम बचकू। तोर का नाम हे रे? ओचकू। फेर नाम में का धरे हे जी? हम तो खुद कतको झन ला ओचका दे हन। ये कोन हे बे? बहनी हे। काकर? बोचकू के। त तोला का लगिस बे? मोला लाज लागथे, मोला ये कुकरी संग। अबे, ये कुकरी ल तैं खाबे, त हमार बॉस का कांदा खाही बे? ए, चल बॉस ला पप्पी दे। पप्पी? मोला एखर नहीं, ओखर पप्पी चाहिए। ए, चल बॉस बुलात हे। बॉस, नवा कुकरी, चल बॉस ला सलाम कर। नमस्ते सर। जो भी कॉलेज में नवा कुकरी आथे, ओला बॉस ला पहली पप्पी दे ल पड़थे। चल, पप्पी दे। पप्पी? हाँ, पप्पी दे। हाव, देवत हूँ। रुक जाओ। पहली बार कोनो लड़की हा राजा ऊपर हाथ उठाए के हिम्मत करे हे। एखर एला सजा जरूर मिलही। पहली तोर झापड़ के जवाब झापड़ से दूहूं, फिर तोर पप्पी लूहूं। जब राजा अपन औकात म आथे ना, तो ओकर आगू कोनो नहीं आए। ये कॉलेज में कोई माई के लाल पैदा नहीं होए जो मोर आगू खड़ा होए। बुला ले जेन ला बुलाना है। अब राजा के फंदा ले तोला कोन बचाथे, देखथंव। अरे रुक जा यार, रुक जा। अबे तैं कोन अस? देख भाई, मैं तो वो हूँ जो किरण ऊपर उठइया हाथ ला तोड़ देथंव अउ ओला गलत नजर से देखइया के आँखी ला फोड़ देथंव। अबे राजा ला चैलेंज करथस? अबे सुन, आज सबके सामने किरण ला किस करहूं। अगर तोर बाजू म दम होही ना, अच्छा, असल मर्द के टूरा होबे, हाँ, त मोला रोक के दिखा। त ठीक हे, करके दिखा। चल अब thanks बोल दे मोला। का के thanks? अरे, तोर इज्जत बचाए हों यार। ए, मैं ना अपन रक्षा खुद कर सकथंव, अउ तैं ना ज्यादा हीरो झन बन, समझे? चल कोई बात नहीं, तैं मोला thanks मत बोल, फेर कम से कम ये गुलाब तो ले ले। हाय मोर जान, तोर ही अदा तो मोला दीवाना बना देथे। सूरज हे मोर नाव, I love you कहि दे राइट now. चल जा रे। अरे, आ गए आप। अरे वाह, कपड़े तो कितने साफ और उजले हो गए हैं। क्या मशीन बन गया है? तुम तो बोल रही थी मशीन खराब है, कपड़े भी नहीं धुल रहे हैं और खुशबू भी नहीं आ रही है, लेकिन ये तो बिल्कुल साफ हो गए हैं और खुशबू भी आ रही है। वाह! बात तो तुम सही कह रहे हो, पर जब दांत में दर्द हो तो दिल के डॉक्टर के पास नहीं जाते। क्या मतलब? अरे मेरे पति परमेश्वर, खराबी मशीन में नहीं, वॉशिंग पाउडर में थी, इसीलिए मैंने बदल दिया और घर ले आई नया सुंदरानी डिटर्जेंट पाउडर, जो है मोना सेन की पहली पसंद और अब मेरी भी और हर घर की पसंद। हर घर की पहली पसंद, सुंदरानी डिटर्जेंट पाउडर। अरे तोला मैं बोलेंव I love you। भैया, दे ना मोला। मोला I love you। तोर कॉलेज के पढ़ई कइसे चलत जी? पढ़ाई वढ़ाई एकदम जबरदस्त चलत हे। तोर लक्षण देख के तो नहीं लागत हे मोला। कुछ बोलेस का बाबूजी? तहू मन न जी, लइका बिचारा के पाछू परे रहिथो। अरे दुश्मन नो हों ओकर, बाप हों। ओकर भला बुरा जाने के अधिकार नहीं हे का मोला? अरे अधिकार हे बाबूजी, फेर तैं चिंता झन कर, पढ़ाई अच्छा चलत हे। ले, हाथ मुंह धो अउ चलो, मैं खाना निकालत हूँ। ले जात हों रे भाई। चलो बेटा, तहू मन चलो। हाँ माँ। दे, हट। जल्दी चल किरण, बहुत लेट हो गई, जल्दी चल। चंदा कस तोर चेहरा हे, बंगाल असन तोर गाल हे, गुलाब असन तोर होठ हे, जम्मो चीज कमाल हे। माँ कसम, I love you too। मैं फूल लाने बर भुला गेंव, फूल समझ ये पेन ला, अउ जल्दी से एक चुम्मा दे दे ये जेंटलमैन ला। ओ जेंटलमैन साहब, जरा ओती तो देखव। झन समझबे नाजुक कली, लड़की के जात ए, भिलाई के लोहा असन जब्बर मोर हाथ हे। कइसे लागिस मजनू जी? माँ कसम, मजा आ गे। अरे कम से कम इही बहाना तैं मोला अतेक बार हाथ तो लगाथस ना। हट, चल फुग्गू, चल। अरे मोर मया के बरसा मा तैं भीजबे जरूर। अरे एक ना एक दिन तैं पसीजबे जरूर। 1000 पूरा होगे भाई, मोला तो मुश्किल दिखत हे। तोला पता हे कि शाहरुख खान ह का बोले रहिस हे? का बोले रहिस हे? भुला गेंव। कि बेटा, अगर कोई भी चीज ला तैं अपन दिल से चाहबे ना, त ये पूरा दुनिया ओला तोर से मिलाय के कोशिश म लग जाथे। त 20 साल के तो कोशिश करत हस भाई, नान नान रहेन तब के, नाक बोहात रहिस तब ले, अउ कतिक कोशिश करबे? कोई बात नहीं, ट्राई अगेन। हाँ। फुग्गू, काय करत हस? तोर आँखी अब फूट गे हे, दिखत नहीं हे कपड़ा काचत हों तेन ह? त नाराज काबर होत हस? फुग्गू, तैं ना मोला एकदम अच्छा लागथस गऊ। मोर दिमाग के भेजा फ्राई झन कर, नहीं तो अतना चुराना गुस्सा ल ना तोरे ऊपर उतारहूँ ए कुटेला म। हम अतका मया करके गोठियात हन, अउ हमला मारहूँ कथस। ए मया करे के जगह ए? अउ जादेच मया पलपलात ना, त मोर संग कपड़ा कांचे लग, तब जानव। मया करइया मन अपन मयारू बर जान घलो दे देथे, त का मैं ये कपड़ा ला नइ कांच सकूं? फुग्गू, कांच दंव का? कांच दे ना बोचकू। अरे दादा रे, अब देख मैं कइसे कपड़ा ला कांचत हंव, घुच एती। दई, कोन मारत सारा मन ह? इहाँ कोन मारही? कांचे के डर म नखरा मारत हस? मैं जान डरेंव। नहीं फुग्गू, अइसन बात नहीं हे। त जल्दी कांच ना, ओत्ती ककन पड़े हवय। हाँ, कांचत हंव मैं, हाँ। सुन ना बोचकू, मोला ना 2 नंबर लगत हे, मैं जल्दी से आत हंव, हैं? अइसन काम में हड़बड़ी नहीं करे वो, आराम से आबे। अउ तोर आत ले मैं सबो कपड़ा ला कांच देहूं। त कतेक अच्छा हस बोचकू, अउ सब कचा जाही ना, त नीचे मड़ा देबे। I love you फुग्गू। I love you फुग्गू। मया करे बर तोला इही जगह मिलिस हे? जगह जगह बाहिर बट्टा। अउ ए का बेरा हे मया करे के? मया करे बर जगह साफ नइ लगे फुग्गू, दिल साफ होना चाहिए। अउ मया करे के कोनो बेरा थोड़ी होथे, जब मन करे तब मया कर ले। अउ मया करे म जादा टाइम थोड़ी लागथे, 2 मिनट तो लागथे। का कहेस? वाह, त ते गुस्सा काबर करत हस ओ? देख ना, तोर बर मया करके नड्डा के बड़े भाई सड्डन लाने हंव। एला खाबो त 2 मिनट में सिरा जही। इही ला कहत रहेंव मोर जान। तब तो बांच गेस। ते कुछ अउ समझ गे रहेस का ओ? अरे दूर कहाँ जात हस मोर जान, तीर में आ ना। नहीं ना, आज बर अतके काफी हे। अरे नहीं नहीं, रुक, कहाँ जाबे, अभी सांझ नी ढले हे। मैं जात हंव, मोर कपड़ा कचा गे होही। अरे रुक ना मोर जान। हाय, कनिहा कूबा टूट गे दादा। अब्बड़ देर लगा देस फुग्गू। तहीं त कहे रहे आराम से आबे कहिके बोचकू। कचा गे कपड़ा हा। कचा गे, कचा गे। Thank you बोचकू। आई, छी दई, हमला लाज लागथे। बोल ना फुग्गू, लजा झन। I am अगले संडे फेर तरिया कमिंग। तहूँ आबे, हैं? बाय। Good morning sir. Good morning, good morning. बइठा, बइठा। Thank you sir. काल तुमन ला हिंदी के नौ रस के बारे में बताए रहेंव। अरे बुचकू। जी, जी सर। ओ नोनी ल कोचकथस काबर रे? ओला कविता सिखात रहेंव सर। कविता सिखात रहेंव सर। तोला तोर कविता याद हे रे? हाँ सर, याद हे ना। फेर देख बेटा, कविता में तुकबंदी बहुत जरूरी हे। यस सर, अउ कविता के शीर्षक हे छोटी बर। अच्छा? भूखा मरथे रोटी बर, अउ मोटा मरथे मोटी बर। मोर बाजू के बेंच में दू झन टूरी, मैं मरथों छोटी बर। त मारथस काबर गा? हम तो कविता पढ़त हन। चुप बैठ। सूरज। अरे सूरज, भैरा हो गेस का रे? जी, जी सर। काय देखत रहे वो टूरी ला कहिथंव? वो सर, वो श्रृंगार रस के कविता याद करे बर बोले रहेव ना, त बस वही याद करत रहेंव। त टूरी ल देख के याद करबे रे? सर, वो श्रृंगार त टूरीच मन करथे ना, बस वही ला देखत रहेंव। त ले सुना। जी सर। सर, कवि किथे, याने मैं कहाथों सर, संगमरमर कस काया हे, चंदा कस मुखड़ा हावय तोर, बिरबिट करिया तोर केस दिखय, बदरी छाए जइसे घनघोर। हे चंद्रमुखी, हे मृगनैनी, ते अउ कतका मोला तरसाबे। वो दिन के मोला अगोरा हे, जब फूल मया के बरसाबे, जब फूल मया के बरसाबे, जब फूल मया के बरसाबे। ओ मोर लाल, अइसे लगत हे बेटा कि कविता नहीं, तैं तो पूरा महाकाव्य लिख डरे होबे। बैठ जा बेटा, तोर दर्द ल समझत हंव रे। किरण। हाँ सर। तैं कोनो कविता याद करेस बेटा? हाँ, याद करे हंव ना सर। फेर सर, मैं ह ना वीर रस के कविता याद करे हंव। अरे, वीर रस के कविता सुनात हस, त मोर डहर ला देख ना, सवाल तो मैं करत हंव का? नहीं सर, वो दुश्मन कोती देख के बोलबे ना, त वीर रस के भाव एक कनिक बने आथे सर। अच्छा, अइसे हे का? त फेर दुश्मन ल देख के बोल। सर, कवि कहत हे, याने मैं कहत हंव, धधक धधक धधकय मोर छाती मा आगी। वाह सर। खल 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 खलबलाय आँखी के पानी, चीर दुहूँ, काट दुहूँ, कर दुहूँ फांकी फांकी, एक के थपरा म बर जही बइरी के आँखी। अरे, त ओला काबर मार देस वो? सर, वो वीर रस के भाव में कुछ ज्यादा डूब गे रहेंव सर। हाँ, चल बैठ जा, बैठ जा, बैठ जा। सब झन इहाँ एक दूसर में डूबे हुए हे। अब मोला त अइसे लगत हे, ये क्लास ला छोड़ के मोला तरिया में डूबे लगही। डूबे रहो सब झन, मोला का करना? कर लूँ क्लास। हाय मोर जान किरण, उठत बैठत, सोवत जागत, 24 घंटा बस तोरे सपना तो देखथंव मैं हा। अरे मैं जानथंव, ते मालगुजार बाप के बेटी हस, फेर ये गरीब के भी तो ख्याल कर। हाँ, फेर मोला पूरा भरोसा हे कि ते एक न एक दिन मोर प्यार ला जरूर समझबे। अउ वैसे भी शाहरुख खान ह तो बोले हे ना कि कोई भी चीज ला अगर दिल से चाहू, त पूरा दुनिया ओला मिलाए के कोशिश म लग जाथे। अउ वैसे भी मोर से ज्यादा तोला कोन प्यार करही? I love you किरण। वाह भैया वाह, का बात हे, का हीरो टाइप डायलॉग मारथस। अरे, धीरे बोल, कोई सुन लिही। फेर मटकी से बोले ले का होही भैया? कैसे भैया, ते किरण से अतेक मया करथस ना? बहुत। त ओला बोलस काबर नहीं? का? अरे, I love you, अउ का? अरे, बहुत बार बोल डारे हंव यार ओला मैं। ओ, त ओला उढ़रिया भगा के ले आ। जब प्यार किया तो डरना क्या भैया? हैं? प्यार किया तो डरना क्या? क्या जबरदस्त आइडिया है। चल ना रे, गुपचुप खाबो। ए सोना, चल मोला गुपचुप नहीं खाना है। अरे अभी तो गुपचुप गुपचुप करत रहे, अब का होगे तोला? अरे गुपचुप गुपचुप खाना छोड़ देस का मोर रानी? तीरे तीर रेंगत हस। चल ना खाबो। चल ना। खिला ना बे। त कैसे करबो? का कैसे करबो? अरे कब भागबो? का? कहाँ भागबो? अरे उढ़रिया कब भागबो? उढ़रिया भागहूँ तोर संग? दिमाग खराब है। दिमाग तो खराब है बचपन से। अरे तोर बर बस। ए, पता है ना तोर मोर जात अलग है, हैं? जात अलग है? अरे तो कोई बात नहीं, जात बदल लेबो। मैं काबर बदलहूँ जात? त अइसन में कैसे बिहाव होही यार? काकर बिहाव? तोर अउ मोर बिहाव। काबर होही तोर अउ मोर बिहाव? अरे यार, प्यार करथन हमन। प्यार करथन? ए, ऐसे कोई बात नहीं है। किरण, एक मिनट आबे गा। मैडम, एक्सक्यूज मी, एक मिनट बस। अरे सुन ना, सुन ना, सुन। एती, एती। हाँ, तो का कहत रहेस तेहा? कब होइस प्यार? प्यार? प्यार तो बचपन से करथन। अरे, जब से तोर नाक बोहातिस ना, तब से तोर से प्यार करथंव मैं हा। ए, ओ बचपना रिहिस हे। अरे, तो अभी हमन कोन से बुढ़ा गे हन? अभी कर लेथन प्यार, हैं? ते पागल हस का? तैं मोर से एक तरफा प्यार करथस, ओमे मैं का करों? अरे, प्यार एक तरफा हो, दू तरफा, प्यार तो प्यार होथे। चल ना, भाग चलथन। हाथ छोड़, बदतमीज। ए, कतना होइस? ए बेटा चंदू, पैसा झन लेबे रे, भौजी हे तोर। सॉरी भौजी, पैसा नहीं ले सकंव, भैया नाराज हो जाही। कोन लगे भौजी? चल। का भैया पकड़ में मार खवा दे। अरे चुप बे, साले एक झापड़ नहीं झेल सकस। अबे हमला देख, मार खा खा के कुठा हो गे हन। चल बे गुपचुप खिला। तुमसे मिलने को दिल करता है रे बाबा, तुमसे मिलने को दिल। ए वो, मोर दाई ल देखेस का? त मैं कोन हरों रोगहा? ए, दाई ते चिन्हात नहीं रहे वो। हाँ तोर दाई, सब ला छोड़, का बात हे तेला बता। मोला 500 रुपया चाहिए। 500 रुपया चाहिए? हाँ। 500 रुपया का पेड़ में फरथे कि हलाहूँ अउ दे दूँ? का करबे 500 रुपया ला? ओ मोर फ्रेंड के बर्थडे हे, पार्टी दूँ। वाह रे रोगहा, फ्रेंड के बर्थडे पार्टी दूँ। अई, का हो गे कचरा? लइका ल काबर खिसियावत हस दई? अई लइका नो हे बहिनी, जी के काल हे वो, जी के काल। कोन अपन फ्रेंड के बर्थडे पार्टी दूँ कहिके मोला 500 रुपया मांगत हे। अई, त दे दे ना या। अउ यहा का या? काय रंग बिरंग के कपड़ा पहिन डरे हस दई? अउ मोर चुंदी मुड़ी रंगा डरे हस। अई, एकर पापा हा ईटा बनाए बर गुजरात नी गे, तिहिचे ल भेजे हे या। अउ किहिस हवे, डार्लिंग, मैं काली आ रहा हूँ, कैटरीना कैफ बन के रहना कि। मार कटरीना कैफ बने हस, त लइका ला 500 रुपया नहीं दे सकस या? अई, कहाँ ल दूँ या? ए दे काली धान ला बेचे हंव, त खातू माटी के पैसा ला उधारी ला पटाए हंव, अउ 40,000 बांचिस हे, तेकर ए दे 1 तोला के सोना के हार ले हंव। तोर सोना के हार बर पैसा हो गे, अउ मोर बर पैसा नहीं हे। ये रोगहा अइसे नहीं माने या। ए ले रे, ए धर, अउ तोर मुंह टार इहाँ ले। टारत हन, टारत हन, ते ज्यादा बात झन करे कर। देखत हस रोगहा ला, कइसे मुंह मुंह लेत तेला। अई छोड़ ने या बहिनी, कइसे करबे? आजकल के लइकाच मन अइसने हे वो। अई, चाय पीबे का या? नहीं लागय, मैं ना अभीच कॉफी पी के आवत हंव। अई, पियतेच होबे बहिनी, फेर हम गरीब आदमी मन ना करिया चाय ल पी लेथन। अउ ते ह कइसे अतका दिन में हमर सुरता करेस या अचानक? मोर बेटी पुग्गू के ना आज बर्थडे हवय, ओकरे नेवता दे बर आए हवंव। अबे संझा कुन घर डहार। अब समझेंव, एकर टूरी फुग्गू के बर्थडे बर लेगे रोगहा 500 रुपया ला। ते आ ले ले रोगहा। काय लुकाथस भैया? मैं का लुकात हूँ? मैं तो पढ़त हूँ। ते पढ़त हस कि देखत हस? मैं का देखत हूँ? भौजी के फोटो मैं तो देख डारे हूँ। जब देख डारे हस तो पूछत काबर हस? ओला बोलस काबर नहीं भैया अपन दिल के बात? अरे बोले रहेंव यार, चल उढ़रिया भाग चलथन करके। तोर सेती एक थप्पड़ अउ मार दिस मोला। हाँस ले, हाँस ले। मैं पगला सन दिखथंव? नहीं भैया। का मोर मुंह ह बेंदरा सन दिखथे, हाँ? नहीं भैया। अरे मैं का चोरी करे हंव, डाका डाले हंव या काकरो हत्या करे हंव, हाँ? त काबर किरण मोर से अतका नफरत करथे? का मैं ओकर प्यार के काबिल नहीं हंव? नहीं भैया, मोर दिल कहिथे तोला तोर प्यार जरूर मिलही। प्लीज एक प्रयास अउ कर भैया। अतका विश्वास तोला, हाँ? चल तोर सेती एक थप्पड़ अउ खा लूँ, हाँ? मोर भाई। मोला एक बात समझ में नहीं आथे फुग्गू। का बात? कि जेन सूरज हा राजा जैसे गुंडा के बैंड बजा सकथे, ओ मोर से अतका मार खाए के बाद भी चूं नहीं करे, उल्टा हाँसथे बेशरम मन कस। किरण, आदमी जेकर ले मया करथे ना, ओकर मार, गारी, गुस्सा, रिसई, सब्बो ले मया करथे। ते कहना का चाहत हस? सूरज तोर से बहुत मया करथे किरण, अउ आज से नहीं, बचपन से। फेर शायद ते ओकर मया ला समझ नहीं पाथस। ए, समझे मोर जूती, अउ तैं ना ज्यादा ओकर वकालत झन कर। वैसे भी ओला मोर से एक तरफा प्यार हे, ओमा मोर का गलती हे? अरे नहीं नहीं मैडम, अरे आपकी कोनो गलती नहीं हे, गलती तो मोर हे। फेर मैं ये गलती जीवन भर करत रहूं। कब तक? जब तक जान में जान रही, ये जमीन ये आसमान रही, बस तब तक तोर से प्यार करत रहूं। पागल हो गे हस का तें, हाँ? हाँ, पागल तो हूँ, फेर बस तोर बर। चुपचाप निकल जा यहाँ से। तोला तो पता हे, बिना प्रसाद खाए तो मैं टरों नहीं। तो मोर प्रसाद। बेशरम, आवारा, जलील, ले। Thank you, मोला अतेक सारा उपाधि एक साथ दे बर। ए, अंधरा हस का? किरण। इही ला मया कहिथे किरण। सोच, आज सूरज नहीं होतिस त का होतिस तोर? I love you किरण। सूरज! बोल, का कहना चाहत रहेस मोर से हमेशा? बोल। I love you Kiran, I love you Kiran, I love you. I love you too, Suraj. ए गोरी वो, ये रुनझुन पैरी तोर, ये खन खन चूरी तोर, जियरा म मारे मोर बान। ये छैला रे, पिरित मा बांधे रे, मया मा छांदे रे, छतिया मा मारे मोर बान। का मोहनी खवाए, का जादू तैं चलाए। का मोहनी खवाए, का जादू तैं चलाए। मोर बस मा ये नइ हे परान, ये गोरी वो, ये रुनझुन पैरी तोर, ये खन खन चूरी तोर, जियरा म मारे मोर बान। मोहनी सूरतिया ह तोरे, मोला दीवाना बनाए ओ। धड़कन सही मोर दिल मा, तोरे मया हा समाए ओ। निक लागे तोरे हास ठिठोली, मीठ बोली तोरे मन भाए रे। रोग मया के लगाए, मोला बहिरे बनाए। रोग मया के लगाए, मोला बहिरे बनाए। तोर मया ले लिही मोर जान। ये छैला रे, पिरित मा बांधे रे, मया मा छांदे रे, छतिया मा मारे मोर बान। जियरा मा मारे मोर बान। तहीं मोरे आँखी के सपना, तहीं मोर धरती आगास रे। जब ले तैं जिनगी मा आए, बाढ़े मया मा बिसवास रे। जियत मरत ले संग नइ छूटे, जब तक हे ये तन मा सांस हो। तैं बचन हरा ले, मोला किरिया खवा ले। तैं बचन हरा ले, मोला किरिया खवा ले। तोरे बाहों मा छुटही परान। ए गोरी वो, ये रुनझुन पैरी तोर, ये खन खन चूरी तोर, जियरा मा मारे मोर बान। छतिया मा मारे मोर बान। जियरा मा मारे मोर बान। हाय प्रेम। हाय। कइसे आए हस अतेक रात के? का होगे प्रेम? तोर याद ह व्याकुल कर दिस, त आ गेंव। त एकरे बर शहर से इहाँ आए हस? अगर सात समुंदर पार भी रहितिस ना संतोषी, अउ तोर सुरता आतिस, त चले आतेंव, समझे? अतका मया करथस मोर से? हाँ संतोषी, अउ करते रहूं, मरते दम तक। मैं मरे तोर दुश्मन। I love you Santoshi, मैं तोर बिना जी नहीं सकंव। मोला घर जान दे प्रेम, नहीं तो मोर घर वाले खोजबीन शुरू कर दिही मोर। प्लीज। ठीक है, जा। बाय प्रेम। बाय। अरे छोड़ ना, कहाँ लेगत हस? आजा। अरे छोड़ भाई, का करत हस? अरे छोड़। ये दे। I love you. हाँ? कतका अच्छा हस तैं। ए दे, ये स्कूटी हा, ते मैं हा। तैं, तैं। हाँ? मोर मनी, तहीं तो मोर धनी। अच्छा, त भीतरी चल ना मोर हनी। हाँ? अच्छा। अरे चल ना। बीप बीप। अरे, आ गेस ते? चल बइठ। कहाँ? चल घूम के आथन। घूमे बर जाबो, फेर तोर गाड़ी म नहीं, मोर साइकिल म। ठीक हे, फिर मोर एक शर्त हे। बोल। साइकिल मैं चलाहूँ। आथे भी तोला साइकिल? हाँ, ते बैठ तो सही। ले, चला। चलन। ये, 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 ये। देख, आज आही देख के तोला भाई। असली साइकिल सवारी के मजा। क्यों ना? ये, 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 ये। ओह, मम्मी। मैं तोर साइकिल में गिरे हूँ ना, तो तोर ये पनिशमेंट हे, ते कल मोला रेस्टोरेंट ले जाबे, ठीक? पक्का। पक्का? चल, मैं जात हूँ, बाय। बाय। भाई, मोला 500 रुपये दे ना। अरे, तोला का काम आ गे यार अचानक? अरे यार, वो किरण ला रेस्टोरेंट ले जाना हे, ओखर बर पैसा चाहिए। अरे भाई, मैं तो खुद गरीब गुजारा इंसान हूँ, 1 रुपया नहीं रखे हूँ तो 500 रुपया कहाँ दूँ तोला? ए बोचकू, एती आ, जम गे तोर जुगाड़। काय? ते वो मैडम ला ये गुलाब फूल दे सकथस? मार खवाबे का यार, भारी खतरनाक हे मैडम ह। कैसे डरथस बे? जा ना, दे के दिखा। दम हे त ते देख बता। अउ दे दूं ता? ते दे देबे ता, मैं तोला 500 रुपया दूं अभी। पक्का ना, मुकरबे नहीं? हाँ, दूं। पक्का? पक्का, जा दे पहली। ठीक हे बेटा। मार खाही, देखबे रे, मार खाही वो। देखते हैं, देखते हैं। अरे सूरज, क्या हुआ? रो क्यों रहे हो? मैडम, का हे ना, आज मोर बहिनी के बर्थडे हे। अरे, तो इसमें तो खुशी वाली बात है, तुम रो क्यों रहे हो? मैडम, हर बर्थडे में ना मैं गुलाब के फूल ओला देत रहे हों। ओके, तो जाओ ना, दे दो। मैडम, वो मोर पास नहीं हे, मोर से दूर रहिथे अब। ओके। हाँ, मैडम, एक बात बोलों? हाँ, बोलो। आपके चेहरा अउ मोर बहिनी के चेहरा एकदम सेम टू सेम मिलथे। ओके। हाँ, फिर आप तो ये फूल ला एक्सेप्ट नहीं करहू। हाँ। अरे, अरे, ओके, ओके, रो मत, कोई दिक्कत नहीं, तुम दे सकते हो। पक्का मैडम? हाँ। ये लो madam. Okay. Thank you madam. Madam, वो का हे कि जब भी मोर बहिनी फूल लेत रहिस ना, मोला गले लगात रहिस हे। तो आप भी, ओके, ओके, रो मत, ठीक है। ओके, ओके, ठीक है। Thank you ma'am, thank you. निकाल बेटा मोर 500 रुपया। अबे जल्दी दे। चल यार। एक बात बोलों? हाँ, बोल। पता है, तोर मया पाके अइसे लगथे, जिंदगी में सब कुछ मिल गे मोला। अच्छा, अतका मया करथस मोर से? मया? कइसे बताओं मैं तोर से कतका मया करथंव? तैं तो मोर दिल के धड़कन हस, मोर सपना अस, मोर जान अस किरण। तैं मोर, I love you Kiran. Yes. आई, कोन ला खोजत हो मैडम? आई, कचरा, तोर आँखी फूट गे का या? मोला नहीं चिन्हत हस या? मैं बोदरा। आई, बोदरा तैं? यह का तोर चरित्तर हे या? आई, त कइसे या? तहीं भर कटरीना कैफ बन सकत हस का या? हमू आलिया भट्ट नी बन सकन का? आई, यह का तोर फटफट हे या? अउ तरिया आए हस, त यह चश्मा अउ बैग ला धर के आ हस या? आई, त नी आबो या? हमर तीर हवय, त हम धर के आ हन या। तोला का करे बर हे? अउ तैं का जान बर हे? एमा हमर मेकअप के सामान हवय, नहा धो लेबो, तहन काजल लिपस्टिक ला लगाबो। आई, अउ ये स्कूटी ला दाऊ मन बिसाहे का या? आई, दाऊ के स्कूटी में हम काबर आबो या? हम बिसाहन रे बैरी, असल म 60,000 रुपया में। आई, फेर कलर ह बने नइ हे या। आई, त तोला बने नइ लागत त का हो गया? हमला त बने लागत हे, हमर पसंद के कलर ल ले हन। अई, ये 8 तोला के सांटी, 3 तोला के हार, अउ ये 60,000 के स्कूटी ला कहाँ ल बिसाहस, तेला हम नी जानत हन का रे? कहाँ लाने हन रे नकटी? जोंक बन के चूस डरेस दाऊ के सारा ला, फदामा गतर के। कोन ला फदामा केहेस रे? कोन ला फदामा केहों? तोला फदामा केहों रे, तोला। आय, मोला फदामा कहिथस रे? हाड़ा नहीं ते। अरे खुद ला देख, कइसे आमा चूसे कस चूसा हस तेन ला। आय, अउ मोला फदामा कहिथस रे? मोला हाड़ा केहेस रे? हाँ, मोला हाड़ा केहेस रे? हाँ? रहिल तोल बता दे। ना रे, खटिया में आओ रे, आ, तो छोड़ो नहीं रे, छोड़ो रे। फदामा नहीं तो मोला मारथस रे, तोला नहीं छोड़ों रे। बोलत हे धड़कन ह सुन, I love you. कहत हे मोरो मन ह सुन, I love you to. बोलत हे धड़कन ह सुन, I love you. कहत हे मोरो मन ह सुन, I love you to. मोर ये हर सांस तोरे नाव ले शुरू, तोर ले खतम ये जिनगी, तोर ले शुरू। बोलत हे धड़कन ह सुन, I love you. कहत हे मोरो मन ह सुन, I love you too. I love you too. I love you too. अदा तोरे जादू करे, बोली तोरे मया भरे, मन लागा जब मोरे भाए रे, पगली तै मोला बनाए रे। झूमे तन मोर, गावय मन मोर। बोलत हे धड़कन ह सुन, I love you. कहत हे मोरो मन ह सुन, I love you to. आँखी के तोर कजरा हा, लागे बेनी के गजरा हा, जैसे के बदरी म धूप हे, चंदा संग तोर रूप हे। मन झूमे मोर, दिल घूमे तोर मया के पीछू पीछू। बोलत हे धड़कन ह सुन, I love you. कहत हे मोरो मन ह सुन, I love you too. I love you too. I love you too. I love you too. तहीं इहाँ कैसे आए? तहीं तो बुलायस। मैं बुलाया? हाँ। मैं कब बुलाया? अतेक दिल से याद करबे तो कोन नहीं आही, हाँ? ते जा ना, बाबूजी आ जाही। अरे, कोई नहीं आए। जा ना, प्लीज जा ना। अतका बड़े रिस्क लेके आए हूँ, कुछ तो लेके जाहूँ। का? एक किस दे दे। नहीं, कोई देख लिही, जा ना। कोई नहीं देखही, बोलत हों ना। ठीक है, लेकिन ते अपन आँख बंद कर। जा। एमा का जा होई? ना भाई। हाय फुग्गू। का होगे फुग्गू, तैं रिसाय काबर हस? बात मत कर मोर संग, बता दे हंव, कंगला नहीं तो। मैं कंगला नहीं हंव फुग्गू, तैं जौन कहिबे तौन ला के दे सकत हंव। का लान के दे सकत हस, पुसट्टी गतर के? मैं तोर बर आसमान से तारा तोड़ के लान सकत हंव, तोर बर ताजमहल बना सकत हंव फुग्गू। ताजमहल बनवाही, भिखमंगा नहीं तो। चल हट। तैं अइसे काबर बोलथस वो? एक घम बोल के देख, का चाही तोला? का चाही तोला? जीके के पुस्तक नइ हे मोर करा बताए, 4 दिन हो गे, कान फूट गे रिहिस तोर, भैरा गतर के। ओहो, 2 दिन हो गे ये पुस्तक ला खरीदे, अब तोरेच अता पता नइ हे, त एमा मोर का गलती वो? बोलो धर। हाय, तैं कतेक अच्छा हस बोचकू। तैं ना, मोला बहुत अच्छा लगथस। आई, आई, छी दई, हमला लाज लागथे। बोल ना, बोल ना फुग्गू, लजा झन। ए मेर कोनो नइ हे, बोल ना। छी दई, मैं मोबाइल में बोलहूँ। हाँ, हाँ, ठीक है। फेर मोर मोबाइल में तो बैलेंस नइ हे बोचकू। कतेक दिन हो गे तोला कहत, बैलेंस डरा दे कहिके। अभीच्चे डलवा के आए हंव वो। देख ना, आगे होही। अइसे का? हाँ। आई, तैं कतेक अच्छा हस बोचकू। ले ना त बोल ना। ले न त ओती दे, हमला लाज लागथे। हाँ। हेलो। हेलो। ले ना त बोल ना वो। कइसे कहीं नहीं बोलत हे? हाँ? गायब हो गे। मरे दिन हे का दादा। अइसे का डर्राथस? परेतिन नो हंव, फुग्गू हंव, फुग्गू। जान रहे हों, जान रहे हों। हई, ए तो भर पेड़े। तैं कहाँ टपक गेस ओ, गरतिया आमा कस? तोर मेर जीके के पुस्तक नइ रहिस ना, ओकरे जुगाड़ में गे रहेंव। ए ले धर। हाँ, ये तो एकदम नया है फुग्गू। कहाँ लाने हस? काकरो ले चोरा हस का ओ? मैं तो चोट्टी दिखथंव, चोट्टा तैं हस। मैं काला चोरा हंव फुग्गू? मोर दिल ला। हाँ, फिर एला कहाँ लाने हस ओ? तैं आमा खा, पेड़ झन गिन। ले मैं जात हंव। हाँ, फुग्गू, फुग्गू। मुआ। ले, मैं जात हंव, हाँ, बाय। Bye, I love you. I love you, फुग्गू। मुआ। भाटो, जेन फार्म हाउस बनात हन ना, ओकर दरवाजा यदि रोड पे आ जाही ना, त बहुत अच्छा हो जाही। फेर रोड से लगे 3 एकड़ जमीन तो जगदीश के हरे ना, त फिर हमर फार्म हाउस के दरवाजा ओ डहर कइसे आही? अरे जानत हंव भाटो, जगदीश ला सहरा चक में 5 एकड़ धना जमीन दे देबो, अउ ओकर बदला में ओकर 3 एकड़ भर्री ला अपन तीर में रख लेबो। ओ तो डंडा सरन हो जाही। ठीक है, मैं आज ही ओकर घर जाके बात करहूँ। वाह, आप मन काबर ओकर घर जाहू? आप मालगुजार हो, मैं ओला बुलाए बर भेजे हंव, आतेच होही। किरण, अरे, का होगे? काबर अतेक अचानक बुलास मोला? आज मैं बहुत बुरा सपना देखे हंव, सूरज। का सपना? मोर बाबूजी मोर बिहाव कोनो दूसर जगह करत हे। अरे पागल, सपना तो सपना होथे, हाँ? छोड़, अउ बता का बात हे? बात ये हे जगदीश, मोर फार्म हाउस बनत हे, ओकर सामने तोर 3 एकड़ खेत हे। तैं वो मोला दे दे, मैं तोला सेरा चक में 5 एकड़ धनहा खेत दे दूहूं। बोल, मंजूर हे? नहीं, मोला मंजूर नहीं हे। वइसे भी तोर बिना ये जिंदगी मोला मंजूर नहीं हे। अउ हमन ला वइसे भी कोई अलग नहीं कर सकय, हमर मर्जी के खिलाफ। काय तोर मर्जी के खिलाफ रे? हैं? फोकट में मांगत हन तोर जमीन ला? 3 एकड़ के बदला में 5 एकड़ जमीन देथन तोला। वो जमीन मोर पुरखा के निशानी हे गौंटिया। महतारी असन सेवा करे हंव माटी के, अउ महतारी के मोल नहीं हो सके गौंटिया। किसान, तोर अतेक हिम्मत बाढ़ गे कि मालगुजार बनवारी के बात काटत हस। लागथे, मया अउ प्रेम के भाखा तोला समझ में नहीं आय। समझ आथे किरण, फेर मैं तोर मया के समुंदर में अतका बुड़ चुके हूँ कि अब वहां से बाहर निकलना बहुत मुश्किल हे मोर बर। अतेक मया करथस मोर से? अभी तक तैं मोर मया देखे हस, अब नफरत देखबे, नफरत। सुंदरानी फिल्म प्रोडक्शंस के बैनर तले लेकर आ रहे हैं मनोरंजन का पिटारा। का इही ला कहिथे मया? निर्माता लखी सुंदरानी और निर्देशक उत्तम तिवारी लेकर आ रहे हैं का इही ला कहिथे मया। आपके नजदीक के सिनेमा घरों में दिल को छू जाएंगे जिसके मधुर गाने। का इही ला कथे मया, मया। हाँ, का इही ला कथे मया, मया। का इही ला कहिथे मया। आपके नजदीक के सिनेमा घरों में। का इही ला कहिथे मया। जय अलख निरंजन भोले भंडारी, जय हो भोलेनाथ शिव शंभू। साधु महाराज, पाँव परत हँव साधु महाराज। बम बम भोले। फुग्गू, चटई लान बेटी, साधु महाराज आए हे। आवा महाराज, बइठव। लान ना बेटी। हाँ, लावत हँव माँ। लान बेटी, लान। आवा महाराज, बइठव। बइठव। ये तोर बेटी हे? हव महाराज, ये मोर बेटी हे। बेटी, पाँव परँव। पाँव परत हँव महाराज। खुश रह, खुश रह। हैं? एकर दुख ला हर दे बाबा, एकर विपदा ला टार दे। भारी अनर्थ होवइया हे तोर बेटी संग। का अनर्थ होवइया हे महाराज? ओकर मंगल अउ बुध के मुड़ी में शनि बइठ गे हे अउ तदनिन तदनिन तबला कस घटकावत हे। ओकर गुरु के टोंटा ला राहु केतु मसकत हे। घोर विपदा आने वाला हे तोर ऊपर, घोर विपदा। का विपदा होवइया हे महाराज? जल्दी बिहाव नइ करबे त पट ले मर जाबे। अब यहा उमर में का बिहाव करहूँ महाराज? ए भाई, मैं तोर नहीं, तोर बेटी के बिहाव के बारे में बात करत हँव। त अइसने नइ कहितेव महाराज। फेर नोनी ह तो अभी पढ़त हे महाराज। अरे मूर्ख औरत, जब बेटी च नइ रही त का पढ़ाई लिखाई चाटबे? काल सर्प दोष हे एला, कोनो मेरन सांप चाब दिही। अभी काल सर्प दोष से तोला मुक्ति पाना हे ना, त एकर बिहाव करे ला परही। ठीक हे महाराज, फेर बिहाव करे बर कोनो लड़का तो चाही ना? ओकरे व्यवस्था कर दिही भोलेनाथ हा, समझे? आप तो अंतर्यामी हो महाराज, का करथे मोर दमांद ह? कइसे दिखथे? अउ कहाँ रहिथे महाराज? एकर माथ के रेखा बतात हे, तोर होवइया दमांद ह इही गांव में हावे। अउ तोर घर ले चार घर छोड़ के रकसहू मुंह में ओकर घर हावे। रकसहू मुंह मा? चार घर छोड़ के? ओकर तो कचरा के मकान हवय। ते कचरा के टूरा बोचकू ला त नइ कहिथस महाराज? मोला का पता, वो काकर घर हे ते हा? फेर वो दोनों के जोड़ी खूब जमही। फेर वो रोगहा थकला हे महाराज। हे, धोंधो, ज्यादा बात झन कर। सराप दे दूं, त पट ले ढलंग जाबे। मोर माँ ला माफ कर दो महाराज। ते कहाथस त माफ कर देथों नोनी। नहीं ते। महाराज, मोरो विपदा ला टाल दे महाराज। अब तोला का दुख होगे बाई? काला बताओं महाराज, मैं भोली भाली कन्याकुमारी 4 महीना ले ओकर आगू पीछू घूमे हंव, जौन बोले तौन करंव। का मोहनी खवा दिस पता नहीं महाराज, सेम डिट्टो तुंहरेच कस रहिसे महाराज। गेरवा कपड़ा, लाम लाम दाढ़ी, लंबा लंबा बाल, सेम तुंहरेच कस, same to same, same to you. सेम मोरे असन रही, त मैं का करंव वो? चल घुच ओती। त का सोचे वो नोनी के बिहाव के बारे में? सोचे हन ना महाराज, सोचे हन। आप मन बइठव, मैं आप बर दक्षिणा लेके आवत हंव। हाँ, हाँ। एती आ त नोनी। आगे दक्षिणा लेके? हाँ महाराज। लाओ, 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 जल्दी देवो। लेवव, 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 लेवव दक्षिणा, लेवव महाराज। रोगहा नहीं ते, मोर घर महाराज बन गे, मोर बेटी दक्षिणा मांगे रे, रोगहा नहीं ते। तोला बचाए बर काय का बने ला पड़थे मोर गांजा कली? फेर के दिन ले बचाबे? कोनो दिन कोनो उड़ा के ले जही ना, तब समझ आही तोला। सहीच कहाथस, कुछ ना कुछ करेच ला पड़ही। का करबे? फिलहाल एक चुम्मा। अरे फुग्गू! ए दाई ना ठउका के बेरा म आथे। दाई आवत हे, चल जा। तोर दाई घलो अभी जाना रहिसे। ए लक्ष्मी। काय जी? अरे जल्दी सिल के दे ना वो। हाँ। जाए बर देरी होवत हे। पाँव परत हँव बाबूजी, पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा। ए सूरज ह कोन डहर ले निकलत हे? वाह, मैं तो भीतरी डहर ले निकले हँव बाबूजी। अरे, मैं तोर बात नइ करत हँव बेटा, मैं ओ सूरज के बात करत हँव। अच्छा। कहाँ जात हस रे? मैं कॉलेज जात हँव माँ। हे, आज तो इतवार हे का? एक्स्ट्रा क्लास हे माँ, इतवार को एक्स्ट्रा क्लास होथे। जात हँव, बाय। बाय बेटा। कइसे लक्ष्मी? हाँ जी। बिना बेग के कॉलेज जात हे, उहू इतवार के? टूरा के तबियत तो ठीक हे ना? तुमन ह ना, ओकर पाछू ही पड़ जात हो। पहिराहूं चूरी रे। गुतुर गुतुर बोली लागे रे जोड़ी रे, जियरा मा चले छुरी रे, जियरा मा चले छुरी रे, जियरा मा चले छुरी रे, ये जोड़ी रे, आजा पहिरा दे चूरी रे, आजा पहिरा दे चूरी रे। कैना मैं, कैना मैं, गजब के कैना, मोला बना ले तोर पिंजरा के मैना। हाय, कैना मैं, कैना मैं, गजब के कैना, मोला बना ले तोर पिंजरा के मैना, नइ करबे कभू तोर ले दूरी जोड़ी। आजा पहिरा दे चूरी रे, आजा पहिरा दे चूरी रे। आजा पहिराहूं चूरी रे। जावत हस कती अइसन मटक मटक के, मर जाही कतको झन हपट हपट के। जावत हस कती अइसन मटक मटक के, मर जाही कतको झन हपट हपट के। दे दे संजीवनी गोली रे गोरी, आजा पहिराहूं चूरी रे, आजा पहिराहूं चूरी रे। हे जियरा मा चले छुरी रे गोरी, आजा पहिराहूं चूरी रे, आजा पहिराहूं चूरी रे। आजा पहिरा दे चूरी रे। आजा पहिराहूं चूरी रे। आजा पहिरा दे चूरी रे। आजा पहिराहूं चूरी रे। आजा पहिरा दे चूरी रे। आजा पहिराहूं चूरी रे। अरे, आ गए आप। अरे वाह, कपड़े तो कितने साफ और उजले हो गए हैं। क्या मशीन बन गया है? तुम तो बोल रही थी मशीन खराब है, कपड़े भी नहीं धुल रहे हैं और खुशबू भी नहीं आ रही है, लेकिन ये तो बिल्कुल साफ हो गए हैं और खुशबू भी आ रही है। वाह! बात तो तुम सही कह रहे हो, पर जब दांत में दर्द हो तो दिल के डॉक्टर के पास नहीं जाते। क्या मतलब? अरे मेरे पति परमेश्वर, खराबी मशीन में नहीं, वॉशिंग पाउडर में थी, इसीलिए मैंने बदल दिया और घर ले आई नया सुंदरानी डिटर्जेंट पाउडर, जो है मोना सेन की पहली पसंद और अब मेरी भी और हर घर की पसंद। हर घर की पहली पसंद, सुंदरानी डिटर्जेंट पाउडर। मोला पूरा विश्वास रहिस संतोषी, आज ते जरूर आबे। प्रेम, मोरो आँखी म दिन रात तोरे चेहरा झूलत रहिथे, फेर का करों, डर लगथे मोला। अरे का के डर? प्यार करना कोनो गुनाह हे का? फेर दुनिया के नजर में तो गुनाह हे ना प्रेम। ये दुनिया दो प्यार करइया मन ला कभू एक होन नइ दे। आज का होगे तोला? कइसन बात करत हस? सही बोलत हों प्रेम, तुमन बड़े आदमी अउ हमन गरीब हन ना। मैं डराथों, कभू हमर मया घलो अमीरी गरीबी के तराजू म झन तौला जाए। अइसन कुछु नइ होय, भरोसा रख संतोषी। संतोषी! कोन हे ये हा? ये मोर फ्रेंड प्रेम हे भैया, साथ में पढ़थन। त एकर नाम ही प्रेम हे या तोला भी एकर से प्रेम हे? भैया, एकर नाम भी प्रेम हे अउ मोला भी एकर से। बस, समझ गेंव। अउ तोला बरखुरदार, हाँ? मैं भी बहुत चाहथंव संतोषी ला, दिल के गहराई से। कहीं 4 दिन वाले प्रेम तो नहीं है ना? नहीं भैया, मोर पर विश्वास करो। तोर बाबूजी का करथे? बिजनेसमैन है, दो माइंस, पांच ट्रक है ओकर। देख यार, तुमन हो बड़े आदमी अउ हमन गरीब परिवार। अगर तुम्हर मन के बिहाव हो भी गे, त दहेज में तो हमन कुछ दे नहीं पाबोन। कहीं मोर बहिनी ला ले जाके तुमन परेशान तो नहीं करहू ना? मोला दहेज नहीं, दुल्हन चाहिए। एक पीला साड़ी में ले जाए बर तैयार हों संतोषी ला। त ठीक है, अब तुमन ला कोनो अलग नहीं कर सके। खुश? भैया। जी सगा, रख बेटी। पाँव परत हों। खुश रह। पाँव परत हों। सदा खुश रह बेटी। लड़की तो बहुत सुंदर है, वो लड़का के पसंद ला मानना पड़ही। धन्यवाद दाऊ, मोर खुशनसीबी है। लेवव ना चाय। मैं चाय बाय पिए बर नहीं आए हों तोर घर। जेन काम बर आए हन, तेन बात ला शुरू किए जाए। हाँ, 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 बोलो ना सगा। त ध्यान से सुन, मोर एक्के झन बेटा हवय, अउ बड़े बड़े बिजनेसमैन संग मोर रिलेशन हवय। एकर सेती मोला तो धूमधाम से बिहाव करे बर परही, लेकिन तोला भी पूरे तामझाम के साथ अउ आलीशान दान दहेज के साथ बिहाव करे बर परही, काबर कि सोसाइटी भी कोनो चीज होथे, समझे? माफ करहू सर, फेर ऐसे बकवास सोसाइटी, आपे मन ला मुबारक। हमन गरीब जरूर हन, लेकिन आज भी दहेज मांगने वाला हमर मन के सामने भीखमंगा ही है। अउ ऐसे भिखारी परिवार में हमन अपन बेटी नहीं दे सकन। बहुत बहुत धन्यवाद, जा सकथो आप मन। सुन रे, एक से एक करोड़पति घर के रिश्ता पड़े हे मोर बेटा बर। अउ जब तोर औकात नहीं रहिस दहेज दे बर, त बड़े घर से रिश्ता बनाए के सपना काबर देखत रहे तैं? चल बेटा। बाबूजी, बाबूजी, मोला दहेज नहीं, दुल्हन चाहिए। तोर औकात मोर कारण से हवे। अगर ए घर में बिहाव करबे ना, मैं तोला पूरा अपन संपत्ति से बेदखल कर दूं, जाने? बाबूजी, ये मन मोला अपन बेटी देवत हे, अउ एकर ले बढ़ के मोला अउ का चाही? आपके संपत्ति आप ला मुबारक बाबूजी, फेर मैं तो बिहाव संतोषी साथ ही करूं। अगर तोर ये अंतिम फैसला हवे, तो मोरो अंतिम फैसला सुन ले तैं। आज से तैं मोर बर मर गेस। चल। अई कचरा, अई तैं कहाँ ले आवत हस या? मार राटपीट राटपीट। अई काला बताबे बहिनी, ये गांव में रंग रंग के चरित्तर ताय या। अई, अउ काय नया चरित्तर हो गया? अई, उही बुधारू घर तो गे रहेंव या पंचायती करे बर। अई, तैं कब ले सरपंच बन गेस या? मार पंचायती करत घूमत हस दई। अई सुन ना या, उही बुधारू के टूरा नहीं हे मंगलू? हाँ। ते रोगहा हा अत्याचार करत हे बहिनी अपन ददा ल या। एक झन टूरी संग में मोहब्बत करथे। अउ वो टूरी संग बिहाव करहूं कहिके अपन ददा ल अब्बड़ लड़त हे या। अई त नी कर देतिस ओकर ददा बिहाव या? अई त टूरी एक कन मोट हे ना या, तेकर बर ओकर ददा बिहाव नी करन कहाथे। त तैं बने नी समझाय रहिते या? अई त समझात हवन या, मोहब्बत में मोटा पतला नहीं देखे जाय कहिके। अई हव या, बने समझायस, मोहब्बती करे के पहिली मोटा अउ पतला नी देखे रहितिस या? त या, अई इकर चरित्र ला देख के बहिनी, काली बर हमरो टूरा बोचकू ह बिगड़ जही, अउ कही, दाई मैं फुग्गू सन बिहाव करहूं कहिके त, मोर टूरा ह मोट्ठा अउ तोर टूरी ह रेगड़ी। देख कचरा, तैं घूम फिर के कोनो भी बात ला मोर बेटी डहर मत लाय कर, हाँ। अई त कइसे नी लाबोन या, कइसे नी लाबोन? असल बात हमर बेटा के भविष्य के सवाल हे। कइसे? तोर बेटा हकला हा शाहरुख खान ए का या, हैं? तभे तोर मुंह ला मोला देखेच ला नी भावय रे। त कोन से मार हमला तोर मुंह देखे ल भाथे या? त मत देख रे, मत देख रे, कोन देखे, मत देख, मत देख रे, मत देख रे, मत देख रे। धर, छोड़, धर हमर गंजी, छोड़ दे, छोड़ हमर गंजी ला। चल, चल ले रे, भर तोर गंजी ला, भर, भर, जाथा रे। बड़ा पंचायती करइया हे। बढ़िया जगह है ना? हाँ, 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 रख दे। हेलो, एक बोतल पानी दे तो। ठीक है, जा। शुरू कर ना। ता दम दा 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 दा। अरे भाटो, मैं जानत हूँ, दोनों जन एक ही टेबल में बैठ के इसी करके गोठियात रहिसे। किरण। हाँ बाबूजी। कहाँ ले आवत हस? कॉलेज ले आवत हूँ। कॉलेज ले आवत हस? के जगदीश के टूरा सूरज संग रेस्टोरेंट से आवत हस? हाँ, मैं गे रहे हूँ रेस्टोरेंट सूरज संग। फेर एमे गलत का हे? गलत? बहुत गलत बात हे। जगदीश और ओकर परिवार के साथ हंसना, बोलना, घूमना, फिरना तो दूर, ओकर मन के नाम भी तोर जुबान में नहीं आना चाहिए, समझेस? लेव ना जी, रहन देव, छोड़ो, लइका हे। लइका नहीं हे अब ये, बिहाव के लायक होगे हे। मनीराम। हाँ भाटो। तैं कोई अच्छा खानदानी परिवार के लड़का देख किरण बर, जतना जल्दी हो सके एकर हाथ पिंवराए ला परही। आप जैसे कहो भाटो। मोर नजर में एक झन बहुत अच्छा खानदानी लड़का हे, आप कहो तो बात चलाऊं? हाँ। आओ बेटा। अरे आओ मनीराम भाई, बने बने। ये मोर बेटा राजा। अंकल जी प्रणाम। आए में कोई तकलीफ तो नहीं होइस? नहीं, कोई खास नहीं। आओ। जय राम। पधारो। भाटो। जय राम जी। ये हे शेर सिंह जी, पाटन के मालगुजार, अउ ये ओकर लड़का राजा। खुशी रहो। प्रणाम करत हूँ। एखर मन के बहुत अकन ठेका हे ना, दुरुग में घलोक चलथे। बैठो, बैठो। हाँ। बैठो। भइगे, भइगे। रहन दो मनीराम जी। का हे बनवारी जी, भगवान के दे सब कुछ हे हमर करा। धन, दौलत, जमीन, जायदाद, चांदी, सोना, कोनो चीज के कमी नहीं हे। बस कमी हे तो एक सुंदर, सुशील, लक्ष्मी असन बहू के, जेन हमर घर में गोड़ रखे अउ हमर घर जगमगा जाए। अगर मोर बेटी आपके घर के बहू बनही, त ये मोर बर सौभाग्य के बात। लड़का तो मोला पसंद हे, फेर मैं चाहत हूँ कि एक बार आप मन मोर बेटी ला भी देख लेते। किरण बेटी। दीदी, हमर भांची हे ना, हर काम में होशियार हे। ये दे आगे। अरे किरण, तैं? सॉरी, कॉलेज के गलती बर। बचपना रहिस ना। कोई बात नहीं। अरे राजा, तुमन एक दूसर ला पहिली ले जानथो? हाँ, एके कॉलेज में पढ़थन ना, मैं सीनियर हूँ। रैगिंग वैगिंग ले दे रहे हूँ। ये बुरा मान के तमाचा मार दिस मोला। फेर मैं तो बुरा नहीं मानेंव, गलती काबर के मोरे रहिस ना। बैठ, बैठ। बैठ, बैठ, बैठ। अरे कॉलेज टाइम में सब चलथे। अरे वो टाइम में तो मैं भी कई झन के रैगिंग लेंव अउ कई बार थप्पड़ खाएंव। देखो भाई, हमला तो लड़की पसंद हे। हमला तो अइसन लड़की के तलाश रहिसे, जेन एकर कान ल पकड़ के उठक बैठक करा सके। अब आप मन बताओ, आप मन के का विचार हे? मोला तो ये रिश्ता मंजूर हे। अब पंडित जी से जल्दी से तारीख निकलवा लो, जल्दी से शादी कर देबो। अरे भाटो, मैं पहिली ले पंडित करा जाके मुहूर्त निकलवा ले हूँ, एकदम बढ़िया मुहूर्त। वाह। वो दिल जोगनी, नाम तोर लेथों सुबह शाम। हाय, नाम तोर लेथों सुबह शाम। मन के सुन्ना फुलवारी मा मया के फूल खिलाए रे। मोर उजरे जिनगी मा गोरी सपना नवा सजाए रे। दिल ला करेंव मैं तोरे नाम। मोरे मन बसिया, मोरे रंग रसिया, नाम तोरे लिखों सुबह शाम। हाय, नाम तोर लेथों सुबह शाम। चेहरा हा आँखी मा झूले, जागत हो या हो निंदिया। रोग माया के लगाए ऐसे ना, रोग माया के लगाए ऐसे ना, हो जाऊं तोर खातिर बदनाम। ए वो मन मोहनी, ए वो दिल जोगनी, नाम तोर लेथों सुबह शाम। हाय, नाम तोर लिखों सुबह शाम। पीरित बढ़ा के झन दुरिहाबे, तोला मोर किरिया सनम। जनम जनम के ऐ मोर सजना, मैं तोरे सजनी बलम। दिया मया के हमर झन बुताय, दिया मया के हमर झन बुताय, ये दुनिया के तोर बिन का काम। मोरे मन बसिया, मोरे रंग रसिया, नाम तोरे लिखों सुबह शाम। हाय, नाम तोरे लिखों सुबह शाम। ए वो मन मोहनी, ए वो दिल जोगनी, नाम तोर लेथों सुबह शाम। हाय, नाम तोर लेथों सुबह शाम। हाँ, नाम तोर लिखों सुबह शाम। हाय, नाम तोर लेथों सुबह शाम। हाय, नाम तोर लिखों सुबह शाम। हाय, नाम तोर लेथों सुबह शाम। किरण, का होगे बेटी? लड़की होना पाप हरे न माँ, ओकर कोई इच्छा नहीं होय, ओकर कोई सपना नहीं होय ना। अइसे काबर बोलत हस बेटी? लड़की मन के पढ़ाई लिखाई, ओकर भविष्य, ओकर मया पीरित के कोई महत्व नहीं है ना। ओकर पसंद नापसंद, ओकर कोई मतलब नहीं है ना माँ। त्याग अउ बलिदान के दूसर नाम नारी होथे। हर नारी ह काकरो बेटी, बहिनी, पत्नी अउ महतारी होथे, जउन अपन मया दुलार से अपन घर ला स्वर्ग बना देथे। इही नारी धर्म होथे। भले मैं तोला अपन कोख ले जनम नइ दे हूँ, सौतेली ही सही, फेर मैं तोर महतारी तो आंव ना। तोर बाबूजी के मान सम्मान अउ ओकर पगड़ी के इज्जत तोर हाथ में हे बेटी, आगे तोर मर्जी। किरण, वो तोला मैं एक सरप्राइज देना चाहत हूँ, जेला मैं बचपन से पेपर बांट बांट के तोर बर खरीदे हूँ। अउ सोचे रहे हूँ कि जब ते भी मोर से प्यार करे लगबे, तो वो तोहफा तोला दूहूँ। आज अगर ये तोहफा ते मोर से कबूल कर लेबे, तो मैं समझ जाहूँ कि तहूँ मोर से सच्चा प्यार करथस। I love you, Kiran. जानथस अपन, तोर मोर बीच जो अमीरी गरीबी के खाई हे ना, वो कभू नहीं पाट सकय। तोर अउ तोर परिवार बर अच्छा होही कि आज के बाद मोर नाम भी तोर जुबान में मत आए अउ मोर संग प्यार मोहब्बत करे के सपना छोड़ दे। सही बोलत हस। मोर औकाते का हे, हैं? फेर तोला का लगथे, ये अमीरी गरीबी के खाई मा मैं तोला भूल जाहूं? तोर नाम भूल जाहूं? अरे अतका बड़ रेहेंव मैं, तब से प्यार करथंव तोला। तोर प्यार से प्यार नहीं हे मोर बर, जुनून हे। पता हे, मोर जिंदगी में सब कुछ बाद में आथे, सबले पहिली आथस ते, तोर नाम, तोर प्यार। मानथंव ते मोर किस्मत में नहीं होबे, फेर मोर दिल मा, मोर खून के एक कतरा मा सिर्फ ते समाए हस। फेर अइसे तो नहीं मानबे ना? अइसन काबर करथस बेटा? ये सब काय? ये सब काय? ये तो मोला नहीं पता बाबूजी। फेर बस, अब किरण के बिना मैं नहीं रह सकंव। देख बेटा, ओकर अउ हमर कोनो मेल नइ हे। बनवारी दाऊ ह मालगुजार आय, अउ मैं एक छोटे से किसान हंव। ओकर नजर में हमन बहुत छोटे मनखे अन बेटा। अइसन सपना झन देख, जे कभी पूरा नइ हो सके। तोर बाबूजी सही कहत हे बेटा, बीते बात ला भुला जा रे, अउ पढ़ाई लिखाई म ध्यान दे। भगवान सब ठीक करही भैया। हाँ, ठीक हे माँ। अउ सुन, बने ध्यान लगा के पढ़बे बेटा। मम्मी, मैं जात हूँ। हाँ बेटा, संभल के जाबे। हाँ। बने संभल के जाबे बेटी। हाँ, माँ। अई बने कहत हस बहिनी, जमाना बहुतेच खराब हे या, संभल के आना जाना चाही। अई, तोला का हो गे? अई, 4 दिन पहिली त मार पानी पी पी के मोर लड़े रहे, अउ आज कइसन मया पलपला गे, जउन मोर घर आ गेस? अई, मैं भजिया बनाहूँ, त मोला सुरता आ गे, बोदरा ला भजिया बड़ पसंद हे कहिके, त गरमे गरम लाहूँ बहिनी। अइसे का? अई, बइठ ना बहिनी, बइठ ना या। अई, मोर बर लाने हस या? हव, ले खा न या। अई, एकदम अच्छा बनाहस या भजिया ला। फेर कचरा, ते का कहत रहेस या? आजकल जमाना खराब हे, संभल के चलना चाही कहिके। अई हव या, मैं कहत रहेंव, वो किरण हे ना टूरी, आय, अउ वो सूरज टूरा ला, ओला किहिस किरण हा, मैं तोर सन बिहाव नी करों कहिके, तहन टूरा हा रे, मार चाकू ल धरिस, अउ अपन हाथ ला चीर फाड़ डरिस। अउ कहत रहय, देख, मोर सीना में तोर फोटो छपे हे कहिके। रंग रंग के जमाना आ गे बहिनी। सरी दुनिया के खबर तोरे करा रहिथे। अई कइसे नी रही या? कहिथे जमाना ल देख के जमाना बदलथे कहिके। अई एकर इही चरित्तर ल देख के कहूँ मोर टूरा बोचकू हा तोर टूरी फुग्गू सन बिहाव नी करबे कहिके अपन हाथ ला चीर फाड़ डारही, त मैं हा कइसे करहूँ या? देख कचरा, तोर टूरा बोचकू संग मोर टूरी फुग्गू के नाम ला काबर जोड़थस रे बंचा? अई त कइसे नी जोड़हूँ या? कोन जनी तोर टूरी हा का मोहनी खवा हे, त मोर टूरा बोचकू ह रात दिन फुग्गू, फुग्गू, फुग्गू कहत रथे। मोर बेटी बर दुनिया म टूरा मन के अकाल परे हवय का रे, जेमा तोर टूरा ला मोहनी खवाही, गत न गढ़न के, ओ तोतरा टूरा ला। अई, मोर बेटा गत न गढ़न के, त तोरे बेटी ह कोन से बर मिस इंडिया हे रे? हाँ रे, हाँ, हमर बेटी हमर बर मिस इंडिया हरे, समझ गेस ना? अउ हमर बेटी के बारे में कुछु कहिबे ना, त ठीक नहीं होही कचरा, हाँ। वाह रे नकटी, मोरे खाना अउ मोरे ऊपर उछरना, दे हमर भजिया ला रे। धर तोर भजिया ला, भर लेते हैं यहाँ। नमक न मिर्ची, का तोर भजिया ला खाबो रे हम? अच्छा, मैं अतका मेहनत करके तोर बर गरम गरम भजिया लाएंव अउ मोर मेहनत ला बेकार करस रे। रही जा तोर बतात हों रे। का करबे रे? काबर खाबो रे? तेही खा ना रे, तेही बोल तोर भजिया ला। हाय फुग्गू। हाय। कइसे बलाए हस वो? चुरेना बोरे हस का? के तोर मोबाइल के बैलेंस सिरा गे? का कहे? कपड़ा कचवाना रहिथे ता, नहीं ते तोर मोबाइल के बैलेंस सिरा गे रहिथे ता, तभे बुलाथन, तेकरे पाय कहत रहेंव। बात मत कर मोर संग, मोला अइसे वइसे लड़की समझ रखे हस का? ए फुग्गू, सुन ना, नाराज हो गेस का? हम तो मजाक करत रहेन फुग्गू। मजाक करत रहे? तब तो ठीक हे, नहीं तो मुंह नहीं देखतेंव आज के बाद तोर। सॉरी फुग्गू। बता ना, काबर बला हस? मैं ना बोचकू, आज रात भर तोरे सपना देखेंव मालूम? का सपना देखे हस फुग्गू? मैं ना बोचकू, हाँ। मैं सपना देखे हूँ कि चंदैनी रात रहिसे, एक डहर ले मैं अउ दूसर डहान ले तैं। एकदम स्लो मोशन में आन बोचकू, अउ दुनों एक दूसरा ला एकदम प्यार भरे निगाह से देखेन। तहान ले दुनों एक दूसरा के मया में एकदम बूड़ गिन बोचकू। तहान ले का होइस फुग्गू? तहान ले ना बोचकू, दुनों के शरीर धधके लगिस। अउ तन बदन मा आगी लग गे बोचकू। ए, अचानक आगी कइसे लग गे रिहिस हे फुग्गू? मर जातेन त। मोर रोमांटिक मूड के कचरा झन कर, बता देत हंव। अरे गोबर चोता, मया पीरित के आगी। समझे बुद्धू? सॉरी फुग्गू। तहान ले का होइस फुग्गू? तहान ले, तहान ले, तहान ले ना बुचकू, दुनों एक दूसरा ला कस के पोटार लेन। तहान ना, तहान ना, दोनों एक दूसरा से अब्बड़ मया करेन बोचकू। तहान ले का होइस फुग्गू? तहान ना, दुनों के ओठ फड़फड़ाए लगिस। तहान दुनों के ओठ एकदम तीरा गे बोचकू। तहान ले, तहान ले, तहान ले का होइस फुग्गू? तहान ले, तहान ले मोर दाई आके उठा दिस बोचकू। तोर दाई के ऐसी के तैसी। का कहे? देख ना, पूरा मूड के दाई महतारी कर दिस तोर दाई हा। मूड तो मोरो खराब हो गे बोचकू। फेर का करबे, एक तो मोर कॉलेज के फीस नइ पटे हे, तेकर कारण अइसने मूड खराब हे। का कहे? मोर रहत ले तोर परीक्षा फीस जमा नइ होय? एले धर, मोर दाई ह मोर फीस जमा करे बर दे रहिस हे, अब एमा ते अपन फीस जमा कर ले। अउ तैं ह बोचकू? अरे, मोर पैसा गंवा गे कहिके मोर दाई करा अउ मांग लूहूं। त कतेक अच्छा हस बोचकू। Thank you बोचकू। अरे दास रे। कहाँ गायब हो गे रे? ओचकू। हाँ? तैं कहाँ ले अचानक परितीन टाइप के टपक गेस वो? मोर ओचकू उदास रही अउ मैं घर में का तिरिपासा खेलत रहिहूं? मैं कहाँ उदास हूँ, मैं तो खुश हूँ। चेहरा ला तो बना लेबे, फेर आँखी ला कइसे लुकाबे? आँखी सब हाल ला बता देथे ओचकू। मोर गरीब के आंसू के का मोल हे फुग्गू? मोर दुख पीरा से कोनो ला का मतलब हे? कोनो ला नइ होही, फेर मोला हे तोर आंसू के मोल, मोला हे तोर दुख पीरा से मतलब। काबर कि मैं तोर से मया करथों ओचकू, दिल से। हाँ ओचकू, मैं जानत हौं, ते आज परीक्षा फीस नइ पटाबे, त ते परीक्षा नइ देवा पाबे। पर मोर रहत ले अइसे हो सकत हे का? ए ले जा अउ फीस पटा दे। अरे ये का हे? नहीं फुग्गू, नहीं। अरे चुपचाप धर अउ जा। अरे त फेर ते अतिक पैसा ल कहाँ लानेस फुग्गू? तैं आमा खा, पेड़ झन गिन। चल मैं जात हौं, मोला किरण के सगाई में जाना हे। बाय। बाय। किरण के सगाई? सूरज। ए, ते अतेक काबर उदास हस? ते तो मुंह अइसे उतारे हस, जानो मानो फुग्गू के सगाई होने वाला है। फुग्गू के नहीं, किरण के। किरण के? देख ओचकू, एक तो मोला मजाक पसंद नहीं है, और जो मजाक किरण से जुड़े हो, वो तो बिल्कुल पसंद नहीं है, समझेस? जानत हों मोर दोस्त, फेर ये बात सच है। कोन हे वो खुशनसीब? राजा, जेन हमर कॉलेज में पढ़थे। राजा? अब ये गुलाब तोर काम के नहीं मोर दोस्त, फेंक दे एला। बधाई हो, ते मोला बतायस नहीं, तोर सगाई तय होगे। का होगे ते मोर किस्मत में नहीं हस त? पर तोर नाम मोर दिल में कल भी लिखाय रहिस अउ हमेशा लिखाय रही। मैं कल भी तोर से प्यार करत रहेंव, अउ आज भी करत हूँ, अउ कल भी करहूँ। ओके? तहूँ पहना ना बाची। हाँ? आगे राखी के तिहार भैया, राखी के तिहार। आज बहुत खुश हस संतोषी। बिहाव के बाद पहला रक्षाबंधन हे। मोर भाई ला अपन ससुराल में पहली बार राखी बांधहूं तो खुश कैसे नहीं रहूं? बहुत मया करथे ना तोर भाई सूरज तोला? बहुत। बचपन में मोला कोई कुछ कह देतिस ना, तो मोर भाई मारा पीटी में उतर जाए। जल्दी तैयारी कर ले, तोर भाई सूरज के फोन आ रहिस हे, गांव ले निकल गे हे। का? थक गया हूँ यार मैं, बहुत देर से साइकिल चलात हूँ। हाँ। चल बे, अब ते चला। रोक तो, रोक तो, रोक तो। भाई, भाई, मोर एकदम प्रेशर बन गे हे। मैं 2 नंबर से आत हूँ। जल्दी जा बे। मैं आवत हूँ जल्दी। जल्दी आबे रे। हाँ। बहुत देर होगे, सूरज भैया अभी तक आए नहीं हे। अरे आ जही ना, अतेक टेंशन काबर लेवत हस? अबे, का करत हो? सूरज, सूरज! अबे, रुको सारा! सूरज! मोला तो बहुत डर लागत हे जी। मोर भाई के साथ कुछ अनित तो नहीं होगे ना? अरे, आ जही ना, ओकर चिंता काबर करत हस? रुक, फोन लगा के बात करत हूँ। सूरज, सूरज। हेलो, मैं उचकू बोलत हूँ। का? हाँ, सही कहा तू। सूरज ला देखा तो मैं कोई अस्पताल में ले जात हूँ। तुमन मोर संपर्क में बने रहो। का होगे मोर भाई के साथ? बाबूजी, का होगे मोर भाई ला? कोन जनी बेटी, कोन पापी मन मारिस मोर बेटा ला ते। भगवान सब ठीक करही बेटी। डॉक्टर साहब, मोर भाई ह कइसे हे? देखव, ओखर सिर म गंभीर चोट हे। शरीर ले खून बहुत ज्यादा निकल चुके हे। ऑपरेशन हमन कर दे हन। यदि आधा घंटा म ओला होश नहीं आही, त फिर त मैं कुछ नहीं कर पाऊँ। राखी के बंधन टोर के झन जा, मोर किरिया हे तोला। किरपा करही माँ संतोषी, हावय भरोसा मोला। भैया रे, सुन ले तैं संतोषी के पुकार। आगे राखी के तिहार, आगे राखी के तिहार, आगे राखी के तिहार, भैया राखी के तिहार। आगे राखी के तिहार, रे भैया राखी के तिहार। आगे राखी के तिहार, रे भाई बहिनी के तिहार। संतोषी। संतोषी। सूरज भैया। आई बहिनी बोदरा। नकटी के नाक कटे, अउ सवा हाथ रोजे बाढ़े। लाज न शरम, फेर आगे। आई बोदरा, कहीं केहेस का बहिनी? आई, का कहिहूँ या, 4 दिन पहिली त मार मोर नहावन नहाए रहे, अउ का खंगे तोर ते माँ हस? आई खंगे नहीं हे बहिनी, बाँच गे हे। जिमी कांदा रांधे रहे हों, त सुरता आ गिस हे, बोदरा ल बड़ पसंद हे कहिके, त तोर बर लाने हों या। आई, बड़ खुशबू आवत हे या। I love you कचरा, I love you या। I love you too बहिनी। अउ का चलत हे या? आई, काय चलही या? हमर दाऊ घर बिहाव माढ़े हवय, किरण बेटी के, तेकरे तैयारी चलत हवय। अई, किरण के बिहाव केहेस त एक ठन बात सुरता आगे बहिनी। सूरज ला कोन जनी कोन हा अधमरा होत ले मारे हे कथे, तहन सब कोई धर के ओला अस्पताल में भर्ती करिस हे। ये सही बात हे का या? सुने बर तो हमू सुने हन या, फेर काकर करनी तेला काय जानबो या? काकर करनी हे तेला सरी गांव जानत हे, फेर हमला काय करे बर हे? बोल के अपन मुंह ल थोड़ी खराब करबो। जमाना बड़ खराब हे बहिनी। अई, जब अपने में खोट हे, त जमाना ल काय दोष देना या? अउ वो सूरज टूरा हा घलो कमती नी हे, जैसन करनी तैसन भरनी ताय या। फेर ओकरे सेती मोरो टूरा बचकू ल समझाथों, रात दिन फग्गू, फग्गू, फग्गू कहिके, छानी म होरा ल झन भूंज रे रोगहा कहिके। फेर मोर बात ल सुने तब तो, रोगहा मानबेच नी करे, कैसे हो जाही ते? देख कचरा, ते रही रही के ना, मोर टूरी संग अपन टूरा के नाम ला मत जोड़े कर। अपन टूरा ल ते काबर संभाल के नहीं रखस या? अई, मैं अपन टूरा ल का संभालूं? तोर टूरी संभाल ला वो बंचक ला। देख, ते मोर टूरी ल गारी देबे ना, त ठीक नहीं, बता देथों। का ठीक नहीं होही या? का ठीक नहीं होही? ते देखे नहीं हस, तेला देखा दूं, हाँ। अई, तोला कहीं कबे ना, त अइसनेच मिर्ची लगथे। अतका सात ले तोर बर जिमी कांदा धर के रांधे रहे हों। ला रे हमर साग ला रे। अई, मरत हन का रे तोर जिमी कांदा बर? तेहा तो अइसे गोठियावत हस, जैसे हम ददा पुरखा म जिमी कांदा नहीं खाए हन। ले, खा तोर जिमी कांदा ला। काय हो रे? मोर संग अइसने करेस रे? ले रे, कहूँ कर रहे हूँ रे। अउ तोला रे, मैं देख लूँ रे पदामा। नहीं छोड़ों तोला रे। अरे देखबे, देखबे, जा। अतेक पढ़ाए लिखाए हन हमर बेटी ला, तोरे टूरा संग बिहाव करे बर का रे, आय? जा, ये फुग्गू, कहाँ हस टूरी? एती आ। का होगे मम्मी? कस वो, ये कचरा हा, जब देखो तब तोर नाम ला अपन टूरा बोचकू संग जोड़थे। तोर कुछ लफड़ा हे का वो बोचकू संग? नहीं मम्मी, हमर लफड़ा बोचकू संग नहीं हे, हमर लफड़ा तो ओचकू संग हे। का केहे? ओचकू संग? अरे, वो टूरा कंगला भिखारी, जेकर न खाए के दाना, न रहे के ठिकाना, ओकर संग तोर लफड़ा हे? दाई, वो काय वो करत हस, आय? चल भीतर मा। ओचकू टूरा। पानी ग्रहण 23 मार्च? फेर मामा, 23 मार्च को तो मोर परीक्षा शुरू होथे। वो दिन बिहाव कैसे होही? देख भांची, एकर ले अच्छा मुहूर्त नहीं हे। राजा अउ शेर सिंह इहीच मुहूर्त में शादी करना चाहत हे। मोला नहीं करना हे बिहाव, मैं परीक्षा देवाहूँ। किरण, बर बिहाव मजाक चीज नो हे। अगर ओमन इही मुहूर्त में बिहाव करना चाहत हे, तो अतना से बात में मैं ओमन ला नाराज नहीं कर सकंव। काबर कि अच्छा रिश्ता बार बार नहीं आवय। फेर बाबूजी, मोर पढ़ाई के का होही? अउ परीक्षा? पढ़ाई बिहाव के बाद भी हो सकत हे। मनीराम। जी। तैं बिहाव के तैयारी कर। जी भाटो। सूरज, चल ना भाई परीक्षा दे बर, नहीं तो देरी हो जाही। ते जा यार, मोला परीक्षा वरीक्षा नहीं देना। अरे साल भर के पढ़ाई भाई, चल ना। ते जा बोले हों ना। अइसन काबर बोलत हस बेटा? भगवान सब ठीक करही रे। जा ना बेटा परीक्षा देवाए बर। तोर माँ सही कहत बेटा, जौन होगे तौन होगे, वो सब ला भुला अउ जा बेटा, अपन जीवन ला बर्बाद झन कर। नहीं बाबूजी, अब मोर जिए के बिल्कुल मन नहीं करे। ये का कहत हस बेटा? अइसन झन कहा रे। तिही तो हमर आँखी के तारा हस बेटा, तोर बिना हमन कइसे जीबो? कितना सुंदर दिखत हे ना किरण ह। हेमा ला बहुत बोल ना। सुंदर साड़ी हे ना। चलो, चलो, बारात आ गे। हाँ, हाँ, चलो, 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 बारात आ गे। किरण, परीक्षा के समय होवत हे, 2 घंटा बचे हे। तैं जा फुग्गू, मोला तो बड़े घर के बहू बनना हे। कुछ देर के बाद मैं सब झन बर पराया हो जाहूँ। पढ़ लिख के मैं का करूँ? मोर पढ़ाई के का महत्व हे? अउ वइसे भी बिहाव के बाद मोला घर गृहस्थी तो संभालना हे। मोला अपन भविष्य संवारे के, अपन पैर में खड़ा होए के हक नहीं? तैं जा। सूरज, सूरज। किरण, रुक जा। किरण, नहीं किरण, किरण। पागल हो गे हस का बेवकूफ लड़की? मरना चाहत हूँ मैं। अउ तैं कोन होथस मोला पूछइया? तुम सब मर्द एक समान होथो। नारी ला खिलौना समझथो। कोनो ला अपन वासना बर एक औरत चाहिए, तो कोनो ला घर बर एक नौकरानी। तहूँ उही में से एक हस। तैं काबर आय हस इहाँ? मोला भगा के लेगे बर? तुम मर्द जात ला सिर्फ औरत के शरीर से प्यार हे, ओकर भावना से कोई मतलब नहीं। चले जा यहाँ से, चले जा। जाहूँ, फेर अकेला नहीं। छोड़ मोला, छोड़। छोड़ मोला। छोड़ मोला, छोड़। छोड़ मोला। बैठ। बैठ बोलूँ ना। पता नहीं, दरवाजा नहीं खोलत हे। किरण। किरण बेटी। दरवाजा खोल बेटी। बेटी, दरवाजा खोल। किरण, दरवाजा नहीं खोलत हे। मनीराम! जी भाटो। कहाँ गे किरण? किरण? किरण कहाँ गे? पता नहीं मोला। दाऊ, वो किरण गौटनीन। का होगे किरण ला? किरण गौटनीन ला वो सूरज टूरा जबरदस्ती उठा के लेगत रहिस हे। बनवारी जी, मोर बेटा के बरात आपके दुआरी में आए हे। खाली हाथ वापस लौटूं, मोर कतेक बड़े अपमान होही। मनीराम। जी भाटो। वो टूरा सूरज अउ किरण ला आसमान पाताल कहूं से भी खोज के ला। अउ अगर आज नहीं मिली ना, तो मैं खून के नदिया बहा दूं। देखत हूँ भाटो। छोड़ मोला, छोड़, छोड़। बैठ, बैठ बोलो ना। पेपर बना। अरे, ये का तरीका हे परीक्षा देवाय के? पेपर बना, बना। बोल, कहाँ हे मोर बेटी? मैं अच्छे से जानत हूँ कि तोर टूरा ले गे हे ओला। बता, कहाँ हे मोर बेटी? बता। कुछ नहीं जानत। बोल। तोला तो रे। किरण एती हे दाऊ जी। कहाँ ले गे रेहेस मोर भांची ला? बोल रे, दू कौड़ी के टूरा, तोर हिम्मत कैसे होइस मोर बेटी ला लेगे के? अपन औकात ला जानथस रे? बनवारी अउ मालगुजार शेर सिंह के इज्जत मा हाथ डाले के का हक होथे? अब तैं देखबे, अब ये तोर पूरा परिवार के बांचे जिंदगी जेल मा कटही, जेल मा। तब ये तोर मजनूगिरी ना निकल जाही, समझेस? अउ तैं कहाँ गे रेहेस बेशरम? आ गेस अपन यार से मुंह काला करा के। मुंह काला तो तुमन करत हो नारी जाति के। बाबूजी, का आप ला अपन बेटी ऊपर अतका भरोसा नहीं रहिस? हाँ बाबूजी, मोला मया हे सूरज से, फेर आपके मान सम्मान खातिर मैं अपन मया के कुर्बानी दे देंव। मोर बाबूजी के दिल मत दुखे कहिके। फेर आप मन का करे? मोर पढ़ाई लिखाई छोड़ा के मोला एक अइसे घर म बांधत हो, जे मोला बहू अउ पत्नी नहीं, एक नौकरानी चाही। फेर बाबूजी, आज अगर सूरज नहीं रहतिस ना, तो आज आपके बेटी फांसी म झूल जाए रहतिस। आप पूछत रहे हो ना कि सूरज मोला कहाँ लेगे रिहिसे, तो सुना, वो मोला परीक्षा देवाए बर लेगे रिहिसे, काबर कि सूरज नारी जाति ला सम्मान दे बर जानथे। बेटी तो गाय ये, जेन खूंटा म बांधबे, बंधा जाही। अरे देख भांची, जेन होगे तेन होगे। ते कतका सौभाग्यशाली हस, अतका सब होए के बाद भी ये मन तोला अपनाए बर तैयार हे, हैं? अरे, ये तो हमर भलमनसात हे, जेन अतका होए के बाद भी एला अपन बहू बनाए बर तैयार हन। नहीं तो अतका चरित्तर होए के बाद भी कोन ये कुलच्छिनी ला अपन बहू बनातिस? सही कहाथस बाबूजी। चुप, एकदम चुप। मोर बेटी के बारे में एक शब्द भी अउ बोलबे ना, त मोर से बुरा कोई नहीं होही। निकल जाओ यहाँ ले। भाटो, ये का करत हो? अरे ये तो सोचो, अतका सब होए के बाद हमर भांची संग कोन बिहाव करही? मैं करहूँ बिहाव। हाँ, मैं करहूँ बिहाव। काबर कि किरण गंगा असन पवित्र हे। अरे, जेन लड़की अपन माँ बाप के सम्मान बर कुर्बानी देना जानथे, वो लड़की के जीवन साथी होना सौभाग्य के बात हे। हाँ, मैं करहूँ किरण से बिहाव। हाँ, ते तो अतकाच ला देखत रहेस ना, तभे तो अतका बड़े नाटक ला रचे रहेस। तोला हे ना, मोर किरण भांची से मया नहीं हे, ओकर दौलत से मया हे रे, समझे? अरे भाटो, बिहाव के समय निकलत जात हे, हमन बिहाव के तैयारी करथन, आप एकर चक्कर में झन पड़ो। चक्कर में तो मैं तोर पड़ गे रहेंव। अरे, हीरा और कांच मा अंतर भुला गे रहेंव। अपन झूठा शान शौकत मा बाप के फर्ज भुला गे रहेंव। अपन बेटी के अधिकार भुला गे रहेंव। अरे, प्रेम, दोस्ती ला दौलत के तराजू में तोलत रहेंव। नहीं, पर अब अइसन नहीं होय बेटी। मैं सब समझ गे हूँ। तोर जीवन साथी बने के अधिकार सिर्फ सूरज ला हे। बाबूजी। सिर्फ सूरज ला हे। अरे, बिहाव के तैयारी करो रे। नहीं बाबूजी, फेर ये बिहाव अभी नहीं हो सके। काबर नहीं हो सके? काबर कि अब ये बिहाव किरण के परीक्षा के बाद होही। कैसे मनीराम? का कहे रहे? किरण के परीक्षा खतम होए के पहली मैं अपन भाटो से बात कर लूं। काली तो परीक्षा भी खतम हो जाही। किरण अउ सूरज के बिहाव के कार्ड भी छप गे अंकल। ये ठीक नहीं होवत हे। अगर मोर बेटा के बिहाव किरण संग नहीं होइस ना, तो अच्छा नहीं होई। का अच्छा नहीं होई रे? हाँ? तोर हिम्मत कैसे होइस यहाँ आए के? चल निकल यहाँ ले। मोर बाबूजी कॉलर ला छाड़, नहीं तो। नहीं तो? का नहीं तो रे? मनी। मनीराम नाम हे मोर। गौंवा डोमी हंव। मोर चाबे हा पानी नहीं मांगे। ते का सोचत रहेस भाटो? 15 बछर तोर इहाँ मैं नौकरी चाकरी करत रहेंव, तोर जूठा पतरी चाटत रहेंव। अरे ये तो सब मोर चाल रहिस हे, तोर सब जमीन जायदाद हथियाए बर। अउ एमा मैं अपन संगवारी बनाए हंव मालगुजार शेर सिंह ला, अउ ओखर बेटा राजा ला। अरे फिर वो ठउका के बेरा में बनिहार के लड़का बीच में आगे अउ मोर सब जमे जमाए खेल ला बिगाड़ दिस। हाय सूरज, हाय फुग्गू, हाय ओचकू। पेपर कैसे बनिस तोर? एकदम मस्त। अउ तोर? ठीक बने हे, फेर तोर से थोड़ा कम। मोर पढ़ाई तो तोर देन हे। ठीक हे, तुमन जाओ, तुमन ला देरी होथे। चल। सोचे नहीं रहेंव। अरे आस्तीन के सांप। आस्तीन के सांप। कमीना। अरे मोर कमीनापन देखे कहाँ हस भाटो? अरे लानव रे मोर भांची ला। बाबूजी। किरण बेटी। अरे मोर भांची, मोर प्यारी भांची। ए भांची, तोला अपन बाप के जीवन प्यारा हे ना, त ये ले, ये वसीयत म दस्तखत कर दे। एमा जाने का लिखाय हे? एमा लिखाय हे कि तें अपन सबो जमीन जायदाद मोर नाम करत हस। भांची, दस्तखत कर। तोला मार दूं नहीं तो। हाँ, दस्तखत कर। नहीं, नहीं बेटी किरण, भले ये मन मोर जान ले ले, दस्तखत मत करबे बेटी। नहीं बेटी किरण, दस्तखत झन करबे। रोगहा, तें भाई नहीं, कसाई अस कसाई। जायदाद के लालच में अंधरा हो गे हस, रिश्ता नाता ला भुला गे हस। हो गे तोर भाषण? अरे बंद कर तोर भाषण। मोला तो लगथे तोरो मौत ह ना मोरेच हाथ से लिखाय हे। हाँ, देख, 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 देख। अब तें दस्तखत कर, नहीं तो तोर माँ बाप के खोपड़ी एक ही झटका में उड़ा दूं। मैं दस्तखत करत हंव। मोला जायदाद नहीं, मोर माँ अउ बाबूजी चाहिए। मैं दस्तखत करत हंव। कर। नहीं किरण। दीदी चीरबे झन, नहीं तो एकर घेंच ला काट दूं। एला कहिथे शतरंज के आखिरी चाल। अब भांची, मरे बर तैयार हो जा। आखिरी चाल बाचे हे अभी मामा जी, अउ शय अउ मात के खेल में कभू कभू प्यादा भी राजा ऊपर भारी पड़ जाथे। ये बात से तो आप अच्छा तरह से वाकिफ होहू, काबर कि आप तो शतरंज के पुराना खिलाड़ी हो। मनी, मनी राम नाम हे मोर। देखत का हो, मारो एला। राजा, अरे मोर बेटा। आओ साहब, इही डहर लेगिस। ओ डहान। वसीयत ला दे, नहीं तो एकर घेंच ला काट दूं। देखत का हस? दे वसीयत ला। ये का करेस? ये तो तोर सग भाई हे। नहीं जी, रिश्ता सग्गे या सौतेला के नहीं होय, रिश्ता मया पीरित के होथे। चल, उठ रे, चल, चल, बता दो, चल। किरण, मोर बेटी। मोला तोर ऊपर गर्व हे ममता, माँ के मया का होथे, आज तैं दुनिया ला दिखा देस। बाबूजी। दाऊ जी। जियो बेटा। दाई, त फुग्गू के ला घलो संग में नइ निपटा देते वो। हव बेटा, बने कहत हस गा। फुग्गू, आ बेटी। हाँ, माँ। आ। आओ, उचकू। दाई वो। तोला मैं बोलेंव I love you. का? कह दे ना मोला I love you to. चल जा। मया कर ले तैं रानी, चार दिन के जवानी, शुरू कर ले कहानी, आजा जानी, कह दे रानी, कह दे ना मोला I love you to. चल चल टूरा, I hate you. कह दे ना मोला I love you to. चल चल टूरा, I hate you. तोला मैं बोलेंव I love you, कब कहिबे मोला I love you to. जनम जनम तोर मया मा रंगे हवंव गोरी चोला रे। तोर बर मोला, मोर बर तोला, गढ़े हवय बम भोला रे। सात सम्मा तैं जाबे, मोर असन नइ पाबे। पगला दीवाना हरे हरे, पाछू तैं झन आना जा रे। तोला मैं बोलेंव I love you. का, का, का? अरे तोला मैं बोलेंव I love you, कह दे ना मोला I love you to. मया कर ले तैं रानी, चार दिन के जवानी, शुरू कर ले कहानी, आजा जानी, कह दे रानी, कह दे ना मोला I love you to. चल चल टूरा, I hate you. कह दे ना मोला I love you to. चल चल टूरा, I hate you. तोला मैं बोलेंव I love you, कब कहिबे मोला I love you to. Sundarani film productions के बैनर तले लेकर आ रहे हैं मनोरंजन का पिटारा। का इही ला कहिथे मया? निर्माता लखी सुंदरानी और निर्देशक उत्तम तिवारी लेकर आ रहे हैं का इही ला कहिथे मया। आपके नजदीक के सिनेमा घरों में दिल को छू जाएंगे जिसके मधुर गाने। का इही ला कथे मया, मया। हाँ, का इही ला कथे मया, मया। का इही ला कहिथे मया। आपके नजदीक के सिनेमा घरों में का इही ला कहिथे मया।